अर्पण कर देंव देह कलश दिया बाती ला, अर्पण कर देंव देह कलश दिया बाती ला, अउ माथ नवाबोन छत्तीसगढ़ के माटी ला, माथ नवाबोन छत्तीसगढ़ के माटी ला। भरथरी गीत के चर्चा चलते सबले पहिली आदरणीय सुरुज बाई खांडे जी अउ हमर गुरु माँ आदरणीय रेखा जलछत्री जी के नाम हमर जुबान में आ जथे। अलग-अलग भाषा शैली के संग अपन अद्भुत अंदाज ले लोक गाथा भरथरी के कथा ला जन-जन ला सुनावय अउ सुनावत आवत हे। उही लोक गाथा भरथरी के कथा ला मैं अउ हमर पूरा टीम मनमोहनी लोक गाथा भरथरी कनेरी के संगीत के संग परसवानी के स्वर अउ बाग तरई के तबला सुनाए बर जावत हन। हमर मन ले कोनो भी प्रकार के भूल चूक होही, तेन ला अपनेच नान्हे लइका समझ के क्षमा कर देहो अउ दोनों हाथ ला उठा के जोरदार जयकारा लगाहो। चलो, दोनों हाथ ला उठाओ। बोलिए छत्तीसगढ़ महतारी की जय हो। बोलिए अम्बे मैया की जय हो। बोलिए सरस्वती मैया की जय हो। बोलिए महाकालेश्वर भरथरी महाराज की जय हो। महर महर महकाथे, महर महर महकाथे, महर महर महकाथे अर्जुंदा के खोल, जगह जगह बगरे हे भरथरी के सोर, जगह जगह बगरे हे भरथरी के सोर। महर महर महकाथे, महर महर महकाथे अर्जुंदा के खोल। जगह जगह बगरे हे भरथरी के सोर, जगह जगह बगरे हे भरथरी के सोर। महर महर महकाथे, महर महर महकाथे अर्जुंदा के खोल। जगह जगह बगरे हे भरथरी के सोर, जगह जगह बगरे हे भरथरी के सोर। खोर गली अउ गाँव गाँव म चिकारा बजावे जी, खोर गली अउ गाँव गाँव म चिकारा बजावे। हाँ, खोर गली अउ गाँव गाँव म चिकारा बजावे जी, खोर गली अउ गाँव गाँव म चिकारा बजावे। खोर गली अउ गाँव गाँव म चिकारा बजावे जी, खोर गली अउ गाँव गाँव म चिकारा बजावे। होवत बिहनिया ओहा फेरी ला लगावे जी, होवत बिहनिया ओ फेरी ला लगावे। होवत बिहनिया ओहा गेड़ी ला लगावे जी, होवत बिहनिया ओहा गेड़ी ला लगावे। हाँ, होवत बिहनिया ओहा फेरी ला लगावे जी, होवत बिहनिया ओहा फेरी ला लगावे। होवत बिहनिया ओहा गेड़ी ला लगावे जी, होवत बिहनिया ओहा गेड़ी ला लगावे। हाथ जोड़ो पैया परो, हाथ जोड़ो पैया परो, बिनती करो तोर। जगह जगह बगरे हे भरथरी के सोर, जगह जगह बगरे हे भरथरी के सोर। महर महर महकाथे, महर महर महकाथे अर्जुंदा के खोल। जगह जगह बगरे हे भरथरी के सोर, जगह जगह बगरे हे भरथरी के सोर, जगह जगह बगरे हे भरथरी के सोर, जगह जगह बगरे हे भरथरी के सोर। बोले छत्तीसगढ़ महतारी की जय हो। आवो। बोल दे महाकालेश्वर भरथरी महाराज की जय हो। पहिली मैं सुमरों गणेश ला, ये गणेश ला वो, जेला सबो जग जानथे। पहिली मैं सुमरों गणेश ला, ये गणेश ला वो, जेला सबो जग जानथे। राम रामा। मोरे रानी दिल्ली, राम रामा। महलों मा रोवय, राम रामा। मोरे राजा रोवय दरबारी मा, दरबारी मा भाई जी। मोरे राजा रोवय दरबारी मा, दरबार मा भाई जी। सोहे नगरिया के गोबर हे मंगवाई के वो, खुरथरी अंगना लिपाई के। सोहे नगरिया के गोबर हे मंगवाई के वो, खुरथरी अंगना लिपाई के। गजमोतिनी के राम रामा। ए जी चौकी पूरे, राम रामा। गजमोतिनी के राम रामा। ए जी चौकी पूरे, राम रामा। घीव के दीना जलाई के, जलाई के भाई जी। घीव के दीना जलाई के, जलाई के भाई जी। गढ़ उज्जैन जग जाहिर हे, जग जाहिर हे, वो जेकर बेटा हवय इंद्रसेन हा। गढ़ उज्जैन जग जाहिर हे, जग जाहिर हे, वो जेकर बेटा हवय इंद्रसेन हा। उहाँ राजा रहिथे राम रामा। चंद्रसेन दीदी। राम रामा। उहाँ राजा रहिथे राम रामा। चंद्रसेन भैया। राम रामा। उहाँ राजा के महाराजा ये, महाराजा ये भाई जी। उहाँ राजा के महाराजा ये, महाराजा ये भाई जी। बोल दे महाकालेश्वर भरथरी महाराज की जय हो। रागी। हाँ। कहत लागे गढ़ उज्जैन। अच्छा। साक्षात महाकालेश्वर। दाई दुर्गा दाई वो तोर शरण मा परे हों। दाई शीतला दाई वो तोर शरण मा परे हों। दाई दुर्गा दाई वो तोर शरण मा परे हों। दाई शीतला दाई वो तोर शरण मा परे हों। माया म जिनगी ला भुवार करे हों। माया म जिनगी ला भुवार करे हों। दाई, दाई दुर्गा दाई वो तोर शरण मा परे हों। दाई शीतला दाई वो तोर शरण मा परे हों। दाई दुर्गा दाई वो तोर शरण मा परे हों। दाई शीतला दाई वो तोर शरण मा परे हों। जय श्री राम। आओ। रानी अउ राजा रहे तेने जेने मंदिर ला देखे, अच्छा। उही मंदिर में जाके माथ नवा देवय रागी। पूजा अर्चना विनती कर लेवय का? हाँ, अउ जइसे तइसे दिन बीतत जाथे रागी। अच्छा। अब इंतजार के घड़ी समाप्त होगे रागी। खत्म हुई इंतजार की घड़ियां। हाँ। अब यहाँ ललना की किलकारी गूंजेगा। हाँ। अजी आसमां भी झूम उठेगा। हाँ। और गढ़ उज्जैन का कण कण ललना के किलकारी से महकेगा। हाँ, राज दरबार में चौथापन के बाद सुंदर लल्ला के जन्म होहे रागी। मैं कहाँ, मैं कहाँ, मैं कहाँ? तैं गढ़ उज्जैन म आएस, तैं गढ़ उज्जैन म आएस। तैं मोला बने बताए, तैं मोला बने बताए। हाँ, रानी अउ राजा के खुशी के कोनो ठिकाना नइ हे रागी। का हाल खुशी के ठिकाना रही वो? हाँ। आज सियान होगे त लइका पाए चौथापन में। हाँ। आजकल तो तीन झन नोनी के बाद एक झन बाबू आही, हाँ। पूरा फटाका दुकान ला आगी लगा देथे। हाँ, राजा रहे तेन सुंदर जम्मो सगा सोदर ला बुलाए बर चिट्ठी लिखत हे रागी। कार्ड छपवावत हे भजनही। हाँ, एक चिट्ठी लिखे काबुल ला, ये दे काबुल ला वो, दूजे चिट्ठी लिखन लागत हे। हे तेन सुंदर चिट्ठी लिखत हे रागी। अच्छा। हाँ, अउ पहला चिट्ठी कहाँ भेजत हे? कहाँ भेजत हे? काबुल राज में रागी। काबुल में का? हाँ, अउ दूसरा चिट्ठी ल पूरा 56 गन नगर बर लिख डरिस रागी। दीदी मन आहू, काके पानी पीहू, हाँ। लइका ल 10-20 रुपया धराहू, अपन अपन घर जाहू। हाँ। माइक वाले भैया मॉनिटर हे, मोर आवाज ला एक कन बढ़ाहू। हाँ। अउ भैया मन बिहान दिन सुबह ल आहू। हाँ। तुमन छट्ठी हजामत बनाहू, हाँ। रसगुल्ला मिक्सचर खाहू, अउ नवरात्रि उरकही तहां तुमन शोले, यूनिक, रोमियो, मउहा जमाहू। हाँ, अउ तीसरा चिट्ठी लाहौर राज में भेजत हे रागी। वाह, देश के बॉर्डर डहर का। हाँ, चौथा चिट्ठी पृथ्वीराज चौहान करा भेज दिस गा। पृथ्वीराज चौहान? हाँ। भारत का योद्धा मरता है या मारता है? हाँ, पांचवा चिट्ठी जफर खान, हाँ। छठवां चिट्ठी अन्नपूर्णा, अच्छा। आल्हा उदल सहित हाँ। मैनावती ला घलोक चिट्ठी दे डरिस रागी। सबो सगा सोदर ला भेज डारिस भजनई। हाँ, आखिरी में दीवान ला बुलाथे, हाँ। एक ठन चिट्ठी ल धराथे, अच्छा। अउ दीवान ला कांसी भेजत हे रागी। काबर वो? हाँ, काबर कि लइका के नामकरण कांसी वाले पंडित करही रागी। अच्छा। हाँ, दीवान रहे तेन चिट्ठी ल धरथे, हाँ। अपन घोड़ा ल कुदावत कहाँ पहुँच गे रागी? फूल तुम्हें भेजा है खत में, फूल नहीं मेरा दिल है, फूल तुम्हें भेजा है खत में। ये दे रागी। हाँ। दीवान रहे तेन कहाँ पहुँच गे? कहाँ पहुँच गे? कहाँ पहुँच गे दीदी? कहाँ पहुँच गे दीदी? कहाँ पहुँच गे? कैसे सुगुरदुम हो गे वो? दीवान रहे तेन कहाँ पहुँच गे? कहाँ के पंडित ला बुलाबो? परसवानी ले का? हाँ? कहाँ के पंडित ला बुलाबो? एतिन के मन ह। अर्जुंदा के? घरे तीर में निपटाबो कहात भजनई। हाँ। त कहाँ पहुँचे हे दीवान ह? कहाँ के पंडित ला बुलाना हे? हाँ, त दीवान रहे तेन कांसी पहुँच गे रागी। अच्छा। अउ जइसे कांसी पहुँचथे, हाँ। एके हाथे पाती देवत हे, पाती देवय दीदी, दूजे म करे सलामी ला। एके हाथे पाती देवत हे, पाती देवय दीदी, दूजे म करे सलामी ला। पाती खोलत हे या, राम रमा। ये दे पंडित ह ना। राम रमा। पाती खोले दीदी। राम रमा। ये दे पंडित ह ना। राम रमा। जन चाहे के कर तैयारी हे, ये तैयारी हे भाई ये दे जी। जन चाहे के कर तैयारी हे, ये तैयारी हे भाई ये दे जी। ये दे रागी। हाँ। दीवान रहे तेन जइसे कांसी पहुँचथे। अच्छा। अउ पंडित महाराज ला जइसे देखथे। हाँ। एक हाथ ले सुंदर चिट्ठी ल देवत हे रागी। ले महाराज, नेवता पाओ, आमंत्रण स्वीकार करा, जाओ का। हाँ, दूसरा हाथ ले सलामी देवत हे रागी। पाँव परत महाराज, पाँव परत हों गा। हाँ, कांसी वाले पंडित रहे तेन सुंदर चिट्ठी ल खोलत हे। का के नेवता कि देखत हे। मने मन मा गुनत हे। का डम का लिखाय ददा कि पढ़त हे। हाँ, राज दरबार ले छट्ठी के नेवता हे। का डर मोरो कर भेजवा हे। लइका के नामकरण बर मोला बुला हे। मोर तो किस्मत में भाग लहरा हे का। मोला जल्दी जाना चाहिए, जल्दी जाना चाहिए, कहात हे रागी। मोला जल्दी जाना चाहिए। हाँ। दबा के रसगुल्ला मिक्सचर खाना चाहिए। हाँ। लइका के नाव धर के आना चाहिए। हाँ। अउ राज दरबार के बात हे ददा, दक्षिणा म दबा के मोहरा पाना चाहिए का। हाँ, कांसी वाले पंडित रहे तेन सुंदर पोथी पुराण ला झोला म भरथे रागी। हाँ। अउ जंगल जंगल पैदल पैदल कहाँ निकल गे? जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे सांवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे सांवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे सांवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे सांवरिया ला। ये दे रागी। हाँ। कांसी वाले पंडित रहे तेन जइसे गढ़ उज्जैन में पहुंचथे। अच्छा। राज दरबार के राज दुआरी में खड़े हे रागी। हाँ। अउ जइसे पंडित ला देखथे रानी हा। हाँ। रानी रहे तेन तीर में आथे। अच्छा। हाँ, रानी रहे तेन खड़े, पंडित महाराज रहे तेन खड़े। अच्छा। अब पंडित महाराज ह जम्मो झन ला देखत हे रागी। हाँ। पूरा सगा सोदर मन सकला गे हे रागी। सबो झन आगे हे भजनही। हाँ, घोड़ा वाले घोड़ा में, रथ वाले रथ में, हाथी वाले हाथी में, गदहा वाले गदहा में, ऊंट वाले ऊंट में, कुकुर वाले कुकुर में का। त कुकुर में घलो कइसे होही रागी? हाँ, वो देखा था। हाँ। एकर घर कर जाथन नहीं आधा रात की। हाँ। ये एक आवाज देथे पैड वाले ह, बादशाह कहिके। तीन चार ठन आ जाथे। हाँ। मई मन आ जाथे, पीला मन। अइसे कि वो मन आ जाथे। हाँ। मैं डर्रा जाथों दादा, मोला घर जाय ल दिही नी दिही। हाँ। ते देख ले भजनही। हाँ। आजे देख ले, वो देवांगन भैया मन हमर मन कर प्लेट में बिस्कुट मड़ाइस। हाँ। पूरा हमर टीम के मन ओला नंगाइस का। हाँ। है नी? हाँ। मनखे के बिस्कुट ला कतको झन नंगइया, कतको झन खवइया। हाँ। अउ जिकर घर कुकुर पोसे हे, हजारों हजार के बिस्कुट माड़े रथे, ओकर ला कोनो नी नंगा। हाँ। तोला अउ भरोसा नहीं हे भजनही। हाँ। त ये अर्जुंदा मंच तीर में काकर घर हे? काकर घर हे? चल हमन कनेरी नी त परसवानी ला लेबो रागी। हाँ, हमन शर्मा सर घर ले लानबो। हाँ। है नी? हाँ। ते शर्मा सर घर ले दू ठन कटोरा मंगा। हाँ। एक ठन में दूध, एक ठन में दारू मड़ा। हाँ। मनखे अउ कुकुर दोनों ल बला। हाँ। ते उकर मन के इरादा ल आजमा। हाँ। है नी? हाँ। तुमन बताओ दीदी हो, एक ठन कटोरा में दूध, एक ठन में दारू माड़े हे। हाँ। मनखे ल बलाबे त काला पीही? हाँ। अउ कुकुर ल बलाबे ता? दूध ल पीही रागी। एकरे सेती कथे भजनही। हाँ। भारतीय संस्कृति में कुत्ते की गरिमा का एक अलग स्थान है। हाँ। आज इंसान नहीं बल्कि कुत्ता महान है। हाँ। अजी धर्मादि युधिष्ठिर ने अपनी विमान पर कुत्ते को बैठाया था। हाँ। भगवान दत्तात्रेय ने कुत्ते को भी गुरु बनाया था। हाँ। आज इंसान नहीं बल्कि कुत्ता वफादार है। हाँ। तभी तो जाकर देखिए, हमारे बालोद जिले की मालीघोरी की धरती पर कुत्ते का पूजनीय देव स्थान है। हाँ, बोलिए कुकुर देव भगवान की जय हो। कइसे आधा झन मन हाँसत हे रागी? कइसे वो, तुमन ला भरोसा नहीं हे? नी देख ले, बने बने मनखे कार में बइठे बर तरफ जथे। हाँ। अउ कुकुर मन ह जाही नी, त कार के खिड़की बर ले मुड़ी निकाले रही अउ तुही रद्दा में, "हेलो गाइस," अइसे कहिके निकल जाही। हाँ। एकरे सेती कथे, कुत्ता बैठा कार में तो मानव मांगे भीख। हाँ। कुत्ता बैठा कार में तो मानव मांगे भीख। हाँ। दुर्जन मन देते हैं सज्जन मन को सीख। हाँ। अब कौन बताए किसको क्या है बलबूता। अजी बालोद जैसे शहरों में जाकर देखिए, मोबाइल की तरह अंग्रेजी में भौंकते हैं कुत्ता का। हाँ, सब झन अपन साधन अनुसार पहुंच गे रागी। अच्छा। अउ कांसी वाले पंडित बिचारा पैदल पैदल वहू पहुंचे हे रागी। कइसे करही वो? अब बखत के महाराज मन कर साधन नी रहाय। हाँ। आजकल के मन एक्टिवा स्कूटी दबाथे, हाँ। दक्षिणा झोला आगू मड़ाथे, हाँ। अउ धरम करम के कई ठन पूजा ल निपटाथे। हाँ, जइसे पंडित महाराज ला रानी रूपदेई देखथे, अच्छा। तीर में आके कहिथे, हाँ। लेव न महाराज, अच्छा। जल्दी अपन पोथी पुराण ला निकालतेव, हाँ। अउ मोर लइका के नाम ला धर देतेव, कथे रागी। अइसने मोर रानी के राजा खिसियाथे। हाँ। अब अपन रानी ल बताथे। हाँ। अरे अतिथि देवो भव कहती भारत की धरा। हाँ। अतिथि देवो भव कहती भारत की धरा। महाराज ह घर में आए तहूँ निभा ले परंपरा का। हाँ, रानी रहे तेन सुंदर एक लोटा जल ल लाथे रागी। अच्छा। एक लोटा जल ल लाथे, पंडित महाराज के चरण पखारथे। हाँ। आसन लगाथे अउ सुंदर पंडित महाराज ला बइठारथे रागी। लेवव महाराज, बइठव, आसन दी पाव माड़ जाव का। हाँ, पंडित महाराज रहे तेन एक घुटका पानी घलोक नहीं पिए हे रागी। रद्दा म रेंगे हे, टोंटा ल सुखाए तेन नी फिजोए भजनही। चौथापन में रानी लइका पाहे, ओला लकर रिछा हे रागी। ओला मार उदाबादी होए हे का। हाँ, फेर पंडित महाराज ल कहिथे, हाँ? लेव न महाराज, अच्छा। जल्दी अपन पोथी पुराण ल निकालतेव, हाँ। अउ मोर लइका के नाम ल धर देतेव, कथे रागी। महाराज ह समझ गे वो। हाँ। जतका देरी एकर घर लइका होय म होय हे, हाँ। ओकर ले जादा हड़बड़ी लइका के नाम धराय म होगे हे का? हाँ, पंडित महाराज रहे तेन कहिथे, "लाव भई लाव, लइका ल मोला पवाव," कथे रागी। लाव रे भई लाव का। हाँ, रानी रहे तेन लइका ल लाथे। अच्छा। पंडित महाराज ल पवाथे। हाँ। एक डहर सुंदर लइका ल पाहे रागी। अच्छा। एक डहर पोथी पुराण ल देखत हे। हाँ। फेर एक घांव लइका ल देखे। वाह भाई वाह। फेर एक घांव पोथी पुराण ल देखे। या, या। कहे, "वाह, वाह, वाह, बड़ सुंदर, बड़ सुंदर, बड़ सुंदर।" आहा हा, गुलू गुलू बेटा, गुलू गुलू किहिस का? हाँ, अब्बड़ सुंदर हे रानी तोर बेटा हा, कथे गा। अच्छा। हाँ, जग में सुंदर नाम करही, इतिहास में सुंदर नाम रचे जाही। अउ इकर दाई ददा कि तहू मन ला पूछे जाही का? हाँ, एकर नाम निकलत हे। हाँ। पोथी पुराण ला सुंदर देख के एकर नाम निकालत हंव। अच्छा। जइसे एकर नाम रही, वइसे एकर काम रही। यथा नाम तथा गुण होही। हाँ, एकर नाम हे राजा भरथरी। बोलिए भरथरी महाराज की जय हो। भजनही भाई के तोला फिर से साइड होइल पड़ही। कते डहर रागी? माइक ला छोड़ के बेंजो डहर जा। हाँ। है नी? कैसे हो? अर्जुंदा के मन अउ परसवानी के मन आ हते मन, कोई ल बलाथो त कैसे बलाथो? आ तो इसने? हैं? लइका ल घलो सिखाबे, हमर घर नान को दे बाई धर के बैठे लइका ला। ओला घलो सिखाबे नी, मैं रायपुर ले आथों त पापा आ, पापा आ, पापा आ, ऐसे की। अउ तुमन ह भरथरी महाराज की जय, दुर्गा मैया की जय, सियावर रामचंद्र की जय। उसने भगवान ही। हाँ? चलो दोनों हाथ ला उठाओ। चलो, जेन जेन हाथ उठाही तेल भगवान उठाही। अरे, लेव न वो, जेकर हाथ जतका ऊपर जाही, ओतका जल्दी ऊपर जाही। तरक्की कथों वो, सबके साथ सबके विकास। हमारे टीम वालों को क्या हुआ कथों? हेमन खुद नी सुधरे, पथरा ल दूसरा ल सुधारही। ए डहार के मन ह दूध भात हे। अभी महतारी वंदन योजना के पैसा मिलही त खस ले हाथ लमा दिही। मैं भैया मन ला कुछ नहीं बोला, तुमन ला कोई महतारा वंदन योजना नहीं दे। फिर तहू मन नवरात्रि के बाद भट्टी में जाहू नहीं, भैया मोला, भैया मोला, 10वां नंबर में रहू, लेकिन तुम्हारा हाथ पहला में चल देथे। चलो, दोनों हाथ ला उठा अउ माता रानी के जयकारा लगा। बोले जयकारा शेरा वाली दे साचे दरबार की, अर्जुंदा पावन धाम की, अम्बे मात की, श्री शिवाय। हमला काय कर? श्री शिवाय, श्री शिवाय। बोलिए बागेश्वर धाम सरकार की, धर्म की, धर्म की, अधर्म का। वाह, ऐसे का? काकरो पर झगड़ा होही त तोर नास। अब अभी नास हो। उसने नास होही। फिर से जब तक नास नहीं होही तब तक हमरो खास नहीं होही कि। चलो, धर्म की। कैसे आधा जन खाल्हे होगे, महू मारही जेकर हाथ खाल्हे ते कतको फेंक सलोन छीत ले काम नहीं करे। चलो, धर्म की, धर्म की, अधर्म का, प्राणियों में विश्व का, भारत माता की, ऐसे 15 अगस्त वाला, भारत माता की, गौ हत्या, गौ हत्या, नवरात्रि के बाद कुकरी हत्या। आगू बढ़े का? बोल दे महाकालेश्वर भरथरी महाराज की जय हो। सुंदर लइका के नाम ल रख दिस रागी। हाँ। राजा भरथरी। अच्छा। लेकिन कैसे होगे वो? हाँ, जैसे लेकिन शब्द ल सुनथे रागी। अच्छा। रानी के माथा में चिंता के लकीर छपा गे रागी। ओकर माइंड ह चेत ले बिचेत होगे का? हाँ, पंडित महाराज ल कहिथे, हाँ? आप मन बड़ सुंदर मोर लइका के नाम रखे हो राजा भरथरी। अच्छा। आप मन केहे हो जैसे एकर नाम वैसे एकर काम रही। यथा नाम तथा गुण होही। फेर आप मन ये लेकिन शब्द ल काबर बोलत हो पंडित? हाँ? ये लेकिन शब्द के भेद ल मोला बता देव पंडित। अच्छा। ये लेकिन शब्द के भेद ल मोला बता देव, कथे रागी। ये लेकिन शब्द के भेद ल मोला बता देव। हाँ। या चौथापन में लइका पाहों, हाँ। मोर हिरदय में उठे संशय के आगी ल बुता देव का। हाँ, पंडित महाराज रहे तेन कहिथे। अच्छा। तोर लइका के नाम निकले राजा भरथरी। हाँ। जैसे एकर नाम रही वैसे एकर काम रही। अच्छा। तुहर बेटा राजा भरथरी जैसे 12 साल के होही ना। हाँ जी। तुहर बेटा जैसे 12 साल के होही। अच्छा। तुम सबो झन ला छोड़ के, सब झन ले रिश्ता नाता ल तोड़ के, राजपाट ला छोड़ के, जिम्मेदारी ल मुहूँ ल मोड़ के, योगी हो जही, बैरागी हो जही, सन्यासी हो जही, कथे रागी। बाबा हो जही का? हाँ, जैसे योगी बैरागी सन्यासी के नाम ल सुनथे, हाँ। रानी रूप देई रहे तेन तरतर तरतर रोय ल लगथे रागी। दुख मनाथे वो। हाँ। अबर दुनिया भर के पूजा पाठ करेन, जे देवी देवता पाए तेला मनाएन, जे किहिस तेला मानेन बेटा, अड़बड़ मन्नत मानेन त तोला पाहन लाला, अब तहूँ संग ला छोड़ देबे रे, हम काकर भरोसा जीबो, कोन ला देख के हाँसबो, कोन ला गोदी म खेलाबो। हाँ, चौथापन के हम बेटा ला पाहन पंडित। हाँ? एक काम करो पंडित। अच्छा। आप हमर लइका के नाम ला बदल देव पंडित। हाँ? हमर लइका के नाम ला बदल देव, कथे रागी। वो सोचत होही, नाव ल बदलही तहान करम बदल जही। हाँ। ते त आजकल के लड़की पक्ष वाले मन के दाई बाबू समझ ले हस। कइसे रागी? लड़की देखे ल जाबे त बिकट समस्या, भइया मन ला पूछ। हाँ। ते लड़की देखे ल जाबे नहीं। हाँ। लड़का क्या करता है? वो तो किसानी करता है। हाँ। तुम्हारा हमारा गोत्र नहीं जमेगा। हाँ। अउ कोनो लड़का सरकारी नौकरी में हे, हाँ। दांत ले खसेट्टा दतला, हाँ। दिखत में करिया बिलवा, हाँ। अउ चुंदी चिक्कन चंदवा। हाँ। तभो ले अगर वो सरकारी नौकरी में हे, हाँ। त पारो के नाम ल सुखबती करके जगमोहन के जगह राम साय सन बिहाव, ठीक हे? हाँ। हाँ। पंडित ला बारंबार कहाथे रानी, अच्छा। कि मोर लइका के नाम ला बदल देव। हाँ। पंडित रहे तेन समझाथे रागी। अच्छा। कहिथे कि जेन ल स्वयं ब्रह्मा देव लिखे हे बेटी, हाँ। अउ ब्रह्मा के लिखे ला मैं तो का, अच्छा। ये दुनिया में कोनो नहीं बदल सके, कथे रागी। कोनो नहीं मिटा सके। रानी रहे तेन भड़क जथे रागी। हाँ। पंडित महाराज ल कहिथे, अच्छा। हमर बलाय पंडित। हमर बनाय महाराज। अरे तैं का मोर लइका के नाम ल रखबे? अउ तैं का ओला बदलबे? मैं तो जावत हूँ पूरा सृष्टि के चलाने वाला तीर। अच्छा। ओकरे तीर जाहूँ। हाँ। अउ मैं अपन लइका के नाम ल बदलवा के आहूँ, कथे रागी। जा रे भाई, तोर मन हे तइसनो कर डार का। हाँ, रानी रहे तेन सुंदर नरियर दूबी दूध ल धरथे रागी। अच्छा। अउ एक लोटा जल ल धरथे। हाँ। अउ तरिया के पार में निकल गे रागी। रानी ह लोटा धर के तरिया पार जात हे वो। हाँ। त अर्जुंदा में स्वच्छ भारत मिशन के अंतर्गत बंद हे का? वइसन ल नइ कहत हों रागी। त कइसन ल कथस वो? तरिया के पार में का हे दीदी? चिखला हे दीदी। चिखला नइ हे रागी। त का हे वो? तरिया के पार में का हे? हाँ, लेकिन दीदी मन बतात नहीं हे, टंकर में नहाथो का वो? आजकल तो घरों घर नल हो गे हे। हाँ। वो तो जब ले मोदी आए तब ले घरों घर 50 लीटर देवत हे, कथे पीबे तिही मुड़क जाही, नहाबे का में। हाँ, पहिली रहय तरिया के पार में भगवान शंकर। हाँ। अब अर्जुंदा में आके देख ले घर घर में टंकर। बाँच के रहो वो, इंस्टाग्राम में एसएमएस आथे। हाँ। भैया मन खासकर जिकर जिकर घर खासकर नीला ड्रम हे ते वाला मन सचेत हो जाओ। हाँ। जब इंस्टाग्राम ला खोलबे तब एक न एक झन पति मर जा रथे। हाँ। आजकल के पत्नी मन पति ल दू कुटका काटत हे। हाँ। दोनों ठन ड्रम में अलग अलग बांटत हे। हाँ। ऊपर ले सीमेंट में छाबत हे। हाँ। कतको झन तो कश्मीर लेके गोली में टिपवावत हे। हाँ। अउ कहींच नहीं मिले त अपन मिस्त्री सन मिलके छाया के नाड़ा में झुलावत हे। हाँ, आज के जमाना बदल गे रागी। हाँ? हाँ, तरिया पार में भोलेनाथ के मंदिर हे रागी। वो तो धन्य हे प्रदीप मिश्रा महाराज के कथा। हाँ। जे दुनिया ला धरम के रद्दा बता दिस। हाँ। बड़े बड़े ल कोन कहे भजनही, नान नान लइका ल घलो लोटा म पानी रितोय सिखा दिस। हाँ। भटके मनखे ल सतमार्ग म ला दिस। हाँ। धर्मांतरण करइया हिंदू मन ला हिंदू धरम के मतलब ला बता दिस। हाँ। अउ का करबे, दुनिया म कतको झन बेईमान हे, जेमन 31 लाख रुपया लेथे कि इल्जाम लगा दिस। हाँ। वो तो भले नहीं, हाँ। वो अक्षय कुमार ही, हाँ। विमल दाने दाने म केसर का दम कही, हाँ। ओला 1 करोड़ दे दिही 2 मिनट के विज्ञापन बर। हाँ। अउ जे धरम के रद्दा बताही, ओकर बर जेब ले नहीं निकले। हाँ। वो तो धन्य हे प्रदीप मिश्रा महाराज, हाँ। जेकर आय ले आज शिव मंदिर के उद्धार होवत हे, हाँ। भगवान के मान गौन होवत हे अउ, हाँ। दुनिया के समस्या के हल होवत हे। हाँ। नहीं त पहिली तरिया पार के शिव मंदिर के छबना उदर जाय रहय, हाँ। अब तो ओकर छतो म टाइल्स लग गे। हाँ। तेकरे बर तो कथे भजनही। हाँ। कामना इंसान ला हैवान बना देथे। हाँ। लगन जिंदगी के चिक्कन मुश्किल ला आसान बना देथे। हाँ। रखबे अगर उपास तो उपासना अभिशाप ला घलो वरदान बना देथे। हाँ। अउ कोन कहाय भजनहीन? हाँ। ये भावना ताय जे पथरा ल घलो भगवान बना देथे का। हाँ, उही आस अउ उम्मीद लेके रानी निकले भोलेनाथ ला मनाए बर रागी। अच्छा। हाँ, अउ भोलेनाथ के मंदिर में जाथे। हाँ। अउ सुंदर अर्जी विनती करत हे रागी। पूजा प्रार्थना करत हे। हाथ मा फूल धर के चढ़ाबो भोले गा। हाथ मा फूल धर के चढ़ाबो भोले गा। ये भोले बाबा ल वो देती शंकर जी ल ना। ये भोले बाबा ल वो देती शंकर जी ल ना। हाथ मा फूल धर के चढ़ाबो भोले गा। हाथ हाँ। रानी रहे तेन पहुंचे भोलेनाथ के मंदिर में। अच्छा। भोलेनाथ रहे तेन साक्षात दर्शन देवत हे रागी। आंखें खोल पुत्री, मैं तेरे भक्ति से प्रसन्न हुआ। हाँ, मांग बेटी, तोला का वरदान चाहिए, कथे रागी। मांग पुत्री, कोई वरदान मांग। ज्यादा बड़े वरदान मांगे बर नइ आहों भोलेनाथ। ये छोटे मोटे काम के लिए मेरे को याद मत किया करो। उहीच नानचुन वरदान मांगे बर आहों कहे गा। अच्छा। हाँ, कहिथे कि काशी वाले पंडित आहे। हाँ। चौथापन के बाद हम हमर लइका ला पाहन। अच्छा। वो पंडित हे तेन कहिथे हाँ। कि 12 साल के बाद हमर बेटा अच्छा। योगी हो जही, बैरागी हो जही। तब वो पंचांग ला देख के बताहे ते बने के होही का वा? आप मन सिरिफ मोर लइका के नाम ला बदल देव भोलेनाथ। अच्छा। सिरिफ मोर लइका के नाम ला बदल देव कथे गा। हाँ जी। हाँ, भोलेनाथ रहे तेन रानी ल फेर समझाथे रागी। अच्छा। कांकर ज्योतिष में बांचती हे, ओकर में बांचे न जाए, विधि के लेखा नइ कटे जी। कांकर ज्योतिष में बांचती हे, ओकर में बांचे न जाए, विधि के लेखा नइ कटे जी। भगवान हा वो, जेन देहे रानी। भगवान हा वो, जेन देहे रानी। तेरे कर्म के लेखा नइ कटे वो, नइ तो मिटे वो भाई ये दीदी। तेरे कर्म के लेखा नइ कटे वो, नइ तो मिटे वो भाई ये दीदी। हाँ? भोलेनाथ रहे ते रानी पीट के सब झन ला बतावत हे रागी। कइसे बतावत हे? चलो संगी जाबो जी राजा के भुवना, सोहर गीत गाए बर। चलो संगी जाबो जी राजा के भुवना, सोहर गीत गाए बर। चलो संगी जाबो जी राजा के भुवना, सोहर गीत गाए बर। चलो संगी जाबो जी राजा के भुवना, सोहर गीत गाए बर। सोहर गीत गाबो जी, लइका ला झुलाबो जी। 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 राजा के भुवना। ओए! चलो संगी जाबो जी राजा के भुवना, सोहर गीत गाए बर। चलो संगी जाबो जी राजा के भुवना, सोहर गीत गाए बर। प्यासा ला जइसे पानी मिले, राजा जी के वही हाल हे। प्यासा ला जइसे पानी मिले, राजा जी के वही हाल हे। प्यासा ला जइसे पानी मिले, राजा जी के वही हाल हे। प्यासा ला जइसे पानी मिले, राजा जी के वही हाल हे। चौथापन में बेटा ला पाके खुशी म वो हा बेहाल हे। चौथापन म बेटा ला पाके खुशी म वो हा बेहाल हे। चौथापन म बेटा ला पाके खुशी म वो हा बेहाल हे। चौथापन म बेटा ला पाके खुशी म वो हा बेहाल हे। खुशी म पूंजी लुटाबो जी। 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 सब देवता फूल बरसावत हे। चलो संगी जाबो जी राजा के भुवना, सोहर गीत गाए बर। चलो संगी जाबो जी राजा के भुवना, सोहर गीत गाए बर, सोहर गीत गाए बर, लइका ला झुलाए बर, सोहर गीत गाए बर, लइका ला झुलाए बर। ये तेरा गे। हाँ? सुंदर सोहर मंगल ला गा डरिस रागी। अच्छा। अउ जइसे सोहर मंगल ला गाथे, हाँ। जम्मो सगा मन के बिदा करत हे रागी। सब झन बर तिली लड्डू मिक्सचर जोरत हे। हाँ। सुविधा अनुसार कपड़ा लत्ता देवत हे, घर डहर भेजत हे का? हाँ, आखिरी में बचे हमर कांसी वाले पंडित महाराज। हाँ, रानी रहे तेन सूपा में चउर दार ल धरथे। आलू, प्याज, मिर्चा ल पहुंचाथे। हाँ, अब पंडित महाराज ल देवत हे रागी। हाँ। हाँ, कहिथे, "ये ले महाराज आपके दक्षिणा।" अच्छा। आप ला सादर विदाई हे, कथे रागी। लेवा महाराज, नवा नवा हंसिया के नवा नवा बेंठ। हाँ। घर दुआर बना डारबो त कथा पूजा में फेर होही भेंट का। हाँ, पंडित महाराज रहे तेन दक्षिणा लेथे। हाँ। अउ जइसे दू कदम जाथे रागी। अच्छा। पाछू पलट के देखथे। हाँ। रानी अउ राजा तीर आके कहिथे, अच्छा। यदि आप मन चाहत हो कि आपके बेटा भरथरी हाँ। योगी मत बने, अच्छा। हाँ, त मोर तीर एक ठन उपाय हे, कथे रागी। अच्छा। का उपाय हे बताओ तो पंडित, कथे। का उपाय हे जल्दी बताओ, एक ठन में त काम ला बिगाड़ देव, दूसरा में कोनो बनाओ का? हाँ, पंडित महाराज रहे तेन कहिथे, हाँ। आप मन चाहत हो कि आपके बेटा योगी मत बने, अच्छा। त ओला माया मोह में फंसाओ, कथे रागी। कइसे कथो महाराज, एक कन फरिहार के बताओ कथे भजन। अर्थात जइसे तुहर बेटा राजा भरथरी एक कन बड़े बाढ़ही, हाँ। बालपन में ओकर बिहाव ल करवा देव, कथे रागी। ए महाराज, हमन ला नी बचाए वो। हाँ। ए बाल विवाह मंदर करवाही। हाँ। अउ एक आध कन संपत्ति बांचे तेल बालोद के कोर्ट कचहरी में लुटही का? हाँ, अरे जेन लइका ल हम गोदी में खेलाए नइ हन, बरोबर झुलना में झुलाए नइ हन, राजपाट ल समझाए नइ हन, ममा फूफू ल दिखाए नइ हन, जिम्मेदारी ल कभू बताए नइ हन, कदे नाना नानी गाँव हे तेल चिन्हाए नइ हन। अब ये पंडित ह कहिथे कि बालपन में हम हमर बेटा भरथरी के बिहाव ल करवा देबो। कइसे अलकरहा उटपुटांग टाइप गोठियाथे का? पंडित महाराज रहे तेन कथे रागी। हाँ। बाकी आप मन के विचार हे, मैं तो अपन मन के उपाय ला आप मन ला बताए हंव, कथे रागी। अइसने गांव गांव घलो होथे भजनही। हाँ। कोनो घर के जवान लइका दारू गांजा पी घूमत हे। हाँ। गली गली साय साय फरफट्टी चलावत हे। हाँ। ताप जुआ खेल के ददा के पइसा सिरावत हे। हाँ। तब ओकर दाई परोसी घर जाके रो रो बतावत हे। हाँ। अइसे कर ले तो का करके का कर डार बाबा, हमन बड़े दुरान बड़े परेशान हन बहिनी। अइसे कहिके। हाँ। तब वो परोसिन अपन परोसी सन पंदोली निभावत हे। हाँ। ओकर बेटा के दुख में ओकर ले जादा रोवत हे। हाँ। ओकर आँखी के आंसू कम, नाक के झालर जादा बोहावत हे। हाँ। वो कथे, "अई तोला कोन का कहि दिस परमिला, तोला कोन का कहि दिस बहिनी, तोला कोन का कहि दिस या?" अइसे कहिके। हाँ। त वो बताथे, हाँ। "अई हम का दुख ला बताबो बहिनी, हमर बड़े टूरा के मारे परेशान हन या, रात दिन दारू गांजा पियत हे, ताप जुआ खेलत हे, गाड़ी में जगह जगह गिरत हे, हाथ गोड़ ला छोलावत हे, तान ओकर ददा ओकर बर 108 बलावत हे, 108 नइ आय त 102 में लेगत हे, छोटे मोटे घटना हे त नॉर्मल में निपट जात हे, हाँ। जादा होगे बड़े ऑपरेशन में निपटात हे कि।" हाँ। तब वो परोसिन ओला बताथे, हाँ। जादा दुख झन मना परमिला, हाँ। जादा दमत हे त बिहाव कर दे, हाँ। बाई के पल्लू म बंधाय रही, हाँ। सोझ बाई कमाही खाही, कांचो नइ जाही, घर में रही का। हाँ, वइसने विचार ला कांसी वाले पंडित बताए हे रागी। अच्छा। विचार ला बता के कांसी वाले पंडित रहे तेन कांसी चल दिस रागी। हाँ। हाँ, अब एती जइसे तइसे दिन बीतत जात हे रागी। राजा भरथरी 1 साल ले 2 साल के होगे भजनही। 3 साल ले 4 साल के होगे रागी। 5 ले 6 म पहुंच गे। 7 ले 8 साल के होगे रागी। ओकर 9 ले 10 पूर गे भजनही। हाँ, अउ जइसे राजा भरथरी ला 10 साल चलथे, हाँ। 10 ले 11, अच्छा। अब 1 साल बचे हे योगी होय बर रागी। ओनली 1 ईयर ड्यू किहिस गा। हाँ, रानी अउ राजा रहे तेन विचार करथे, हाँ। क्यों ना हम हमर बेटा के सही में बिहाव ला करवा देतेन कथे रागी। राजा महाराज के बात ला मान लेतेन कथे भजनही। हाँ, तुरंत सूचना पहुंचाथे काशी। हाँ। काशी ले सूचना आथे अच्छा। कि सिंहल दीप में हाँ। राजा भरथरी बर बड़ सुंदर नोनी देख डरे हे रागी। जोरदार लइका जी। हाँ। एक बार काशी वाले पंडित भेजे हे कहू, फरक नइ खाय, एके बार में तय हो जही का। हाँ, राजा रहे तेन छीण भर के भी देरी नइ करत हे रागी। हाँ। घोड़ा ला कुदावत पहुंच गे सिंहल दीप में। बने करिस भजनही। हाँ। नहीं त आजकल वो महाराज के बात ला मान लिस ते बहुत अच्छा करिस। हाँ। नहीं त आजकल लड़की खोजे में बड़े-बड़े आदमी के पसीना छूट जात हे। कैसे? कई झन के तो एक ठन शादी के खर्चा निकल जात हे। हाँ। लड़की देखे ल जाबे, लड़का क्या करता है? वो तो कंप्यूटर ऑपरेटर है। कितना कमाता है? 9-10 हजार कमा लेता है। और क्या करता है? वो तो कलाकार है। नचैया गवैया मेरन अपने बच्ची के नहीं देंगे। हाँ। मैं खुद 7 दिन घूमेंव, 11 झन लड़की देखेंव, त एक झन सन बिहाव होइस। हाँ। खैर, एके झन सन करना रहिस। हाँ। है नी? हाँ। ओकर बाद एक जगह गेंव, वहाँ पूछथे, लड़का के हाइट कितना है? 6 फीट 1 इंच। लड़का के वजन कितना है? किस, मोर पोटा कांप गे। हाँ। मैं कहेंव, आज बर वजन पूछत, काली बर पउल के बेच दिही ता। हाँ। अउ खतरनाक भजनहिन। हाँ। ये दे हमर गायक भाई बैठे हे मनोज हा। हाँ। मनखे के सबले बड़े इज्जत ओकर पगड़ी होथे। हाँ। लेकिन हमन पगड़ी ला अपन इज्जत बचाए ले जादा मनोज भाई के इज्जत बचाए बर बांधथन। हाँ। काबर कि वो चंदवा हे। हाँ। अउ पगड़ी में तोपा देथे। हाँ। एकर बर लड़की देखे ल गे। हाँ। भारी खतरनाक। हाँ। एक जगह लड़की देखे ल गे त आजकल फार्मूला बदल गे हे। हाँ। 13 अप्रैल के पहली बार शर्मा सर सन मुलाकात होइस। हाँ। हमन ओकरे सन लड़की देखे ल गेन। हाँ। गुरुजी कथे, "चल ना तिलक, मनोज ला होवइया बहू सन बैठे रहन दे। हाँ। कहीं पूछही, कहीं गोठियाही, कहीं बताही त बतान दे। हाँ। हमन थोड़ा घूम के आथन," किहिस। हाँ। मैं कहेंव, "गुरुजी ते सियान मन सन जा, अउ मैं का हे बचपन ले थोड़ा बेईमान टाइप के आदमी।" हाँ। वो दे भैया मन फोटोग्राफर मन खड़े हे। हाँ। पहली महूँ फोटोग्राफर रहेंव। हाँ। अउ बड़े बाढ़ के उही आदमी फोटोग्राफर बनथे, हाँ। जेला बचपन ले दूसरा घर में ताक झांक करे के आदत होथे। हाँ। है नी? हाँ। मनोज भाई बैठे हे, होवइया बहू बैठे हे, मनोज एला देखे, ओ ओला देखे, फेर ये एला देखे, फेर ओ ओला देखे। मैं कहेंव, "मनोज कोंदा होगे का रे?" हाँ। मनोज ले देख हिम्मत करके किहिस, हाँ। "ए नोनी, तुमन के भाई बहिनी हो?" कथे। हाँ। ओ होवइया बहू किहिस, "तीन झन बहिनी बहिनी रहेन भैया, ते आज तक तीन बहिनी एक भाई हो गेन," कथे। हाँ। ओ रिश्ता फरक खा गे। हाँ। फेर ये दे लोहारा डहर गेन। हाँ। मनोज बड़े जन घर ला देखिस, खुश हो गे, "जोरदार हे।" मैं कहेंव, "अंदर में जा।" ओकर बाद अंदर गेन, मनोज पहली कथे, "तिलक भाई, ते मंच संचालन में जाथस त कोट पहिरथस, ते कहाँ के यार जोरदार दिखथे, महूँ पहिरतेंव त मोरो थोड़ा बने असन जमतिस," कहिके। त हमर गांव के राजा टेलर के जरिए जब्बार टेलर में धमतरी में एकर कपड़ा सिलाएन, लड़की देखे बर गेन, अंदर में गिस, फार्मूला ल फेर अपनाएन। जोरदार जींस टी शर्ट पहिर के आइस मनोज, फेर कथे, "जोरदार हे," लेकिन मारबे। ओकर बाद लड़की ल देखिस मनोज, पूछथे, "अंग्रेजी में गोठियाना चाहिए," कहिके। "अंग्रेजी चलही?" किहिस। हाँ। हमन गुरुजी ओमे हक्का बक्का हो गेन। हाँ। मनोज किहिस, "अंग्रेजी चलही?" होवइया बहू कथे, "हाँ, अगर प्याज अउ नमकीन संग में रही, देसी घलो चलही।" हाँ। मनोज कथे, "जोरदार मोरे असन मिले हे दादा, हाँ। मिस्त्री काम ले आना हे, हाँ। अब फोरन में तेल के जगह दारू मिलाना हे, हाँ। अउ दोनों झन मिल के जमाना हे।" हाँ। मनोज कथे, "मैं तेरा ड्रिंक, तू मेरी चखना, मैं तेरा ड्रिंक, तू मेरी चखना, एसो के जेठौनी के बाद भौंरा के ले जाहूँ, अपना ख्याल रखना," किहिस। हाँ। ओ होवइया बहू तुरंत जवाब दिस, हाँ। है नी, "मंजिल उन्हीं को मिलती है जिनके हौसलों में जान होती है।" हाँ। "मंजिल उन्हीं को मिलती है जिनके हौसलों में जान होती है। और दीवाना बाबू, बालोद के बंद भट्टी में शराब उन्हीं को मिलती है जिनकी भट्टी में पहचान होती है।" हाँ, लेकिन राजा भरथरी बर एती ओती खोजे के जरूरत नहीं पड़िस रागी। कोई तमाशा नहीं होइस का? हाँ, राजा रहे तेन सुंदर सिंहल दीप में जाथे। हाँ? अउ सिंहल दीप में जाके देखथे नानचुन नोनी फुगड़ी खेलत हे रागी। आजकल के लइका मन तो फुगड़ी जानत नहीं होही। हाँ, नोनी रहे तेन फुगड़ी खेलत हे। हाँ। राजा रहे तेन नोनी ल बुलाथे, "ए नोनी, एती आ तो, आ तो, आ तो," कथे रागी। "Please come here." हाँ, "तोर का नाम हे नोनी?" कथे। "What is your name?" "मोर नाम श्याम देवी," कथे रागी। "My name is Shyam Devi." हाँ, "तोर दाई बाबू हाबे वो?" कैसे बात करथो महाराज? कैसे? मोर दाई बाबू नहीं रही त मैं कहाँ रहूँ? हाँ, वैसा नहीं कहाथे रागी। हाँ? "तोर दाई बाबू हे त कहाँ हे? अच्छा। अउ कहाँ हे तोर घर हा?" कथे रागी। तोर दाई बाबू हावे त घर में हावे। हाँ। धुन अर्जुंदा के बाजार चौक कर ले, जेमन घर जाथे, मन लाने ल गे हे का? हाँ, नोनी रहे तेन सुंदर अपन घर में लेगथे रागी। अच्छा। अपन घर में लेगथे, अपन पिताजी से भेंट करवाथे। हाँ। राजा रहे तेन बिहाव के प्रस्ताव ला सुंदर रखथे। अच्छा। कहिथे हाँ। कि आपके नोनी श्याम देवी ला अच्छा। मैं अपन बेटा राजा भरथरी बर पसंद करे हों, कथे रागी। एकरे सेती कथे भजनहिन। हाँ। दुनिया दुनिया में कन्यादान ले बड़े कोई दान नहीं है। हाँ। अउ लड़की मंगई ले बड़े कोई मंगई नहीं है। हाँ। त जेकर घर लड़की पैदा होथे ते अपन बाप ला दानी बना देथे। हाँ। अउ जेकर घर टूरा लइका आथे ते अपन बाप ला मंगइया बना देथे। हाँ, नोनी श्याम देवी के पिताजी रहे तेन कहिथे। अच्छा। राज दरबार ले मोर बेटी बर रिश्ता हे। अरे पाँव के पनही ला सर के पागा बना के प्रस्ताव मोला स्वीकार हे राजा, मोला स्वीकार हे, कथे रागी। मैं तो अपन बेटी ला आप कर हार गेंव का। हाँ, फेर कहिथे हाँ? कि चट मंगनी अउ पट बिहाव ला कर देतेन, कथे रागी। पहिली चले चट मंगनी पट बिहाव। हाँ। अब जमाना शॉर्टकट के, अब हट मंगनी कट बिहाव का। हाँ। आजकल तो बेटी बेटा मन पहिली बिहाव करथे। हाँ। दाई ददा ल बाद में पता चलथे। हाँ। जब सोशल मीडिया में जोरदार फोटो आवत हे, हाँ। बेटी बेटा एक दूसरा ल हार पहिरावत हे, हाँ। पाछू में बैकग्राउंड में लिखावत हे आर्य समाज। हाँ। त कथे पहिली चले चट मंगनी पट बिहाव। हाँ। अब जमाना शॉर्टकट के, हाँ। अब हट मंगनी कट बिहाव। हाँ। हट मंगनी कट बिहाव। हाँ। डायरेक्ट लड़की लेके भगाओ, हाँ। मेरे संग में गाओ, हाँ। बिन फेरे हम तेरे, हाँ। कहाँ के तंबू डेरे, हाँ। क्यों करें हम हंगामा, बेकार का 5-5 दिन का ड्रामा। अब इही ताय आजकल शॉर्टकट लव मैरिज, उड़ड़िया मैरिज के जमाना का। हाँ, नोनी श्याम देवी के पिताजी रहे तेन कहिथे, हाँ? चट मंगनी पट बिहाव ला नइ करन महाराज। अच्छा। भले हम गरीब हन। हाँ? हाँ, लेकिन सुंदर अंगना में मड़वा गड़ियाबो। अच्छा। आप मन बरतिया धर के आहू। हाँ? हमर बेटी ला बिदा करके ले जाहू। अच्छा। अउ वइसने ढंग ले 4-5 दिन के बिहाव मड़ाबो कथे रागी। हमू अपन पंगहरिया ल बलाबो, हाँ। डूमर डारा के मड़वा छवाबो, हाँ। अंगना मड़वा गड़ियाबो, हाँ। सगा सोदर मन ल मैं नाचा नचवाबो, हाँ। गांव भर घूम घूम के खाहन मांदी खवाबो। हाँ। हम बेटी वाला जी घूम घूम के टिकान टिके हन, वापस बेटी के टिकान में टिकवाबो। हाँ, राजा रहे ते लगन ल धराथे रागी। हाँ। अउ लगन ल धरा के आगे गढ़ उज्जैन म। अच्छा। अउ गढ़ उज्जैन म जइसे आथे, हाँ। एक बार फेर ढिंढोरा पिटवावत हे रागी। बाजा बजवावत हे भजनही। राजा भरथरी के बिहाव रचाना हे रागी। हाँ। हाँ, बाजा लगाय के ठेका तोर हे रागी। अरे हम लड़की वाला अन ते का होइस? हाँ। हमर कनेरी म जोरदार धुमाल पार्टी एंटी गणराज। हाँ। जेकर मालिक प्रोपाइटर बेंजो म बइठे भाई नयन सिन्हा। हाँ। ते एक बार टेस्ट कर ले, सुन ले। हाँ। ओकर बाद बयाना देबो। हाँ। है नी? हाँ। ले सिन्हा जी, एक दांव सुनाओ, एक घांव बजाओ का। हाँ, एक घांव बाजा ल बजाओ गा, हमन ला सुनाओ। चलो, चलो सिन्हा जी। जोरदार, जोरदार। नमा ले सिन्हा जी, नमा ले। वाह, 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 जोरदार। बने लागिस? दीदी मन ला बने लागिस? एती बने लागिस? दीदी मन ला बने लागिस? दीदी मन बने लागिस कहाथे रागी। इकर मन के टेंशन नइ राहय भजनही। हाँ। ए बिचारी मन गुड़ाखुड़े के नशा म नाचा नाच लेथे। हाँ। टेंशन तो भइया मन के रथे। हाँ। बाजा बने लागिस गो, बने लागिस। बिना पिए खाए मैं नाचा नाच डारहूँ। वाह, जोरदार हे कथे, चलो। हाँ, इही बाजा राजा भरथरी के बिहाव म लग गे रागी। हाँ। अउ सुंदर बिहाव के तैयारी चलत हे रागी। अच्छा। सरई सगुन के दाई मड़वा छवाई ले, दाई के दादा बिहावी राजना। ए रागी। हाँ? चुलमाटी जाना हे रागी। अच्छा। हाँ, ढेड़हा रहे तेन सुंदर साबर ल धर के आगू आगू जावत हे रागी। जावत हे। पाछू पाछू ढेड़हिन रहे तेन पर्रा ल बोहि के जावत हे रागी। वहू जावत हे। अउ ढेड़हिन रहे तेन ढेड़हा ल कहात हे रागी। कइसे कहात हे? तोला साबर धरे ला, तोला साबर धरे ला नइ आवे रे। धीरे धीरे, धीरे धीरे अपन बहिनी ला धीरे। दिन ला डरिस रागी। अच्छा। अब कहत हे मड़वा पूजा करबो। मड़वा पूजा होथे वो बिहाव म तुंहर डहर? होथे। मड़वा पूजा करथो? हाँ, मड़वा पूजा होही रागी। चलो मैं बन जाथों महाराज। हाँ? मैं महाराज कस दिखत हूँ। कहीं बोलो ना, महाराज कस दिखत हूँ। ओरिजिनल नहीं, पाखंडी वाला लगते छो। हाँ। है नहीं? हाँ। चलो, सब कोई अपन आप ला पवित्र करो, गंगा जल छीतो भावपूर्ण। ओम अपवित्रो पवित्रो स्मरायति ब्राह्मणेऽन्तः शुचि अबीरं च गुलालं च चोवाचन्दनम् अवरेञ्चितौ देवि तं गृह्णामि त्वं परमेश्वरि। चलो, जेमन गोड़ ला लमाहो, तेमन पालकी मोड़ो। ओम गजाननं भूतगणादिसेवितं कपिध्वजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकरं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। चलो, पीला चावल गौरी गणेश में छोड़ दे, 51 51 चढ़ा दे, हमन जाए बर उठा लेबो। बोलिए गौरी गणेश भगवान की। मड़वा पूजा संपन्न हुआ। हाँ, सुरहीन गैया के गोबर हे मंगवाई के वो, धरे अंगना लिपाई के। सुरहीन गैया के गोबर हे मंगवाई के वो, धरे अंगना लिपाई के। गजमोतिन के, ये दे चौके पुरे। गजमोतिन के, ये दे चौके पुरे। ओमे घीव के दीना जलाई के, जलाई के भाई रे जी। ओमे घीव के दीना जलाई के, जलाई के भाई रे जी। ये दे रागी। हाँ। सुंदर मड़वा ल सजा डरिस रागी। वहाँ मार चाउर ला पीला करके, हाँ। अउ बटरा ल हरियर करके लगा डरिस का। हाँ, अब राजा भरथरी ला तेल हरदी चढ़ाए बर निकालत हे रागी। अच्छा। हाँ, तेल हरदी चढ़ाए बर सुंदर निकालत हे। हाँ। अब मड़वा तीर में राजा भरथरी ला खड़े करवात हे। अच्छा। खड़े करवा के सुंदर घुमाइस। हाँ। अउ घुमा के एक घाव बइठारत हे रागी। बइठारत हे। हाँ, अउ धीरे धीरे करके महतारी बहिनी मन सुंदर एक एक करके तेल हरदी चढ़ावत हे रागी। अब ये मन जेवनास कुरिया डहर तेल हरदी लाए बर जावत हे भजनही। हाँ। कहवा रे हरदी, कहवा रे हरदी, भई मोरे जनावन, दीदी मोरे जनावन, कहवा रे हरदी तुम्हरे आवता। कहवा रे हरदी तुम्हरे आवता। दिया पहाड़े, दिया पहाड़े, भई मोरे जनावन, दीदी मोरे जनावन, बनिया दुकाने तुम्हरे आवता। बनिया दुकाने तुम्हरे आवता। एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, वो हरियर हरियर, दीदी हरियर हरियर, मड़वा मा बाबू के मदन कोमला। मड़वा मा दुलरू के मदन कोमला। सात तेल चढ़ गे, सात तेल चढ़ गे, ओ हरियर हरियर, दीदी हरियर हरियर, मड़वा मा बाबू के मदन कोमला। मड़वा मा दुलरू के मदन कोमला। मड़वा मा बाबू के मदन कोमला। सुंदर तेल हरदी चढ़ा डरिस रागी। हाँ। अब कहाथे मैन नाचा नाचबो। जरूरी हे भजनही। हाँ। जिंदगी में तो एक घाव बिहाव होथे, मैन नाचा नाच ले का। हाँ। हाँ। ए पार नदी, ओ पार नदी, बीच मा बने करार। हाँ भैया। बीच मा बने करार। भरथरी राजा के बिहा होवत हे, लगे हे मोरा हजार। हाँ भैया। लगे हे मोरा हजार। घोड़ा, एक दे ले रेंगे ऊँट। गा भैया, एक दे ले रेंगे ऊँट। मड़वा म नाचे भरथरी राजा, चमके चारों खूँट। गा भैया, चमके चारों खूँट। होगे रागी? हाँ? हाँ, मैं नाचा नाच डरेंव ना, बरतिया जाना हे रागी। चला वो जल्दी काबर? हाँ? गुरुवार होही, जइसे फट ले 12 बजे तहन बिदा पाना हे, गुरुवार के बिदा नइ करे कथे। हाँ। हाँ? हाँ, गुरुवार नहाक जही रागी। नहाक जही वो? हाँ, सुंदर राजा भरथरी ल तैयार करके लाथे रागी। अच्छा। अब मड़वा तीर में खड़े करवाथे। हाँ। अब महतारी बहिनी मन एक एक करके अइसे, अइसे उठत जाथे रागी। हाँ वो? हाँ। ए मन टिकान के बेरा आवत, टिके लगी कि खड़े। हाँ। लगता है अर्जुंदा श्रोता समाज सोने चले। हाँ। मीठे मीठे सपनों में खोने चले। हाँ। ऐ चांद उन्हें मीठी सी लोरी सुना देना। हाँ। और जो बिस्तर में जाके मोबाइल चलाए, उसे खटिया से नीचे गिरा देना। हाँ, सुंदर महतारी बहिनी मन राजा भरथरी बरात बर तैयार होय हे रागी। हाँ। हाँ, बरात जाय बर राजा भरथरी तैयार होय हे। अच्छा। अउ महतारी बहिनी मन एक एक करके अइसे, अइसे कइसे करथे वो? करसा का करत हे वो दीदी? करसा के पानी ल हाथ में चुपरथे, दिया मास दिखा के दूल्हा के माथा में टेकाथे, का करथे? हाँ, का कथे? का कथे वो दाई? भुला गेंव वो। ते जानबे नइ करस भजनही। हाँ, मैं जानबे नइ करों रागी। काहे तोर बिहाव नइ होय, ते काला जानबे? हाँ, मान लोग की बात मैं जानबेच नइ करों। ते सहीच में नइ जानस? हाँ, मैं सहीच में नइ जानों। हाँ? अउ तुहर मन के आवाज इहाँ तक आना चाहिए। जरूरी हे। हाँ, त राजा भरथरी ला एक एक करके का करत हे? हाँ, मउर सोपत हे रागी। भारी टेंशन बुता हे भजनही। हाँ। कोन कथे बिदाई के बेर केवल बेटी मन रोथे। हाँ। जब बेटा मन के मउर सौंपे जाथे, बरात बर बिदा करे जाथे, हाँ। त वहू मन रो डारथे। हाँ। हे नी? हाँ। बने बने मिलिस त बने बने भगवान, हाँ। नित मोर तो जिनगी सास अउ बहू के चक्कर में पेरा जही। हाँ। काबर? सबके सास मन थोकन जादा बोलथे। हाँ। बोले बर सास मन कमे बोलथे, बहू मन ला जादा लगथे। हाँ। काबर वो रात दिन दाई सन फोन में गोठियात हे। हाँ। सास के बात ह कहाँ सुहाथे, ओला दाई के बात ह मिठाथे। हाँ। हे नी? हाँ। आजकल हम अइसन अइसन बहू देखे, कोनो सास ह भात खात हे, एक आध ठन गोटी ल चाब डारिस, हाँ। अउ कोनो बहू ल किहिस नी, हाँ। अई भगवान ह तोला दू ठन गोटारन असन आँखी दे हे, तोला दू ठन गोटी नइ दिखे। हाँ। त वो बहू सट ले जवाब दिही। हाँ। अई त भगवान ह तहूँ ल 32 ठन दांत दे हे मम्मी, दू चार ठन गोटी नइ चबाय। हाँ। एकरे सेती कथे भजनही। हाँ। कौन कहता है कि धर्म की कथा सिर्फ मन को बहलाता है? हाँ। कौन कहता है कि धर्म की कथा सिर्फ मन को बहलाता है? हाँ। हंसाता है कभी तो कभी दिल को दहलाता है। हाँ। वो तो टीवी सीरियल वालों ने सास और बहू को दुश्मन बना दिया। वो तो टीवी सीरियल वालों ने सास और बहू को दुश्मन बना दिया। खोल कर देखिए कभी रामचरितमानस, वो वास्तव में बताता है ये रिश्ता क्या कहलाता है, ये रिश्ता क्या कहलाता है। हाँ, सुंदर राजा भरथरी के मउर ला सौंपत हे रागी। हाँ। अउ राजा भरथरी रहे तेन कहाथे रागी। का कहाथे? दे तो दाई तोसे वो रुपइया के, तोसे वो रुपइया के, सुंदरी ला लानेंव मैं बिहार। या वो दाई सुंदरी ला लानेंव मैं बिहार। दे तो दाई, दे तो दाई, तोसे वो रुपइया के, तोसे वो रुपइया के, सुंदरी ला लानेंव मैं बिहार। या वो दाई, सुंदरी ला लानेंव मैं बिहार। सुंदर बरात निकल गे रागी। हाँ। अब बरात रहे तेन जइसे निकलथे। अच्छा। गढ़ उज्जैन ले सुंदर सिंहल दीप में पहुंचे हे रागी। हाँ। अउ सिंहल दीप में जइसे बरतिया पहुंचथे। अच्छा। ए पार भरतिया, ए पार बरतिया। हाँ। अउ ए पार घरतिया। अच्छा। दोनों आमने सामने हो गे रागी। बाली सुग्रीव टाइप हस नहीं? हाँ, अउ सिंहल दीप के नोनी मन गढ़ उज्जैन के बाबू मन ला कहाथे रागी। कइसे कहाथे? नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। आए हे बरतिया मन हा मट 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 करथे रे। आए हे बरतिया मन हा मट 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 करथे रे। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। हमर भैया के सारी मन हा मट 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 करथे रे। हमर भैया के सारी मन हा मट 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 करथे रे। जय रागी। हाँ? बरतिया वाले मन ला सुंदर घरतिया वाले मन परघा के लाथे। अच्छा। समधिन भेंट होगे रागी। हाँ। परघा के सुंदर घर में लाथे। अच्छा। अउ खवाना पियाना में ती बइठार दिस रागी। बइठारथे। हाँ, अब एती राजा भरथरी नोनी श्याम देवी के सुंदर टिकावन चलत हे रागी। अच्छा। हाँ, एक एक करके जम्मो सगा सोदर मन आके सुंदर टिकान ला टिकत हे रागी। ई तो एक दिन होथे भजनही। हाँ। जब दाई ददा मन लइका गोड़ ला धो पीथे। हाँ। तहन तो जिंदगी भर नान नान गलती में। हाँ। दे दनादन दोय दोय, दे दनादन दोय दोय, दे दनादन दोय दोय। हाँ, रानी श्याम देवी के माता जी, पिताजी आथे। हाँ। अउ सुंदर टिकावन टिकथे। हाँ। हाँ, अउ कन्यादान ला करत हे रागी। कन्यादान करत हे। इही धरम ले धरम हे गा, आगा मोरे ददा, फेर धरम नइ तो पाबे गा, आगा मोरे ददा, फेर धरम नइ तो पाबे गा, लागत रेहेंव छोटी। हाँ। अब राजा भरथरी अउ रानी श्याम देवी ला मड़वा तीर में खड़े करथे रागी। अच्छा। हाँ, सात वचन के बंधना में बंधाए बर जावत हे रागी। हाँ। हाँ, धीरे धीरे पग धरत सुंदर राजा भरथरी रहे तेन भांवर किंजरत हे रागी। तुमन बंधा हव सात वचन के बंधना में? हाँ? एको ठन वचन याद हे? कैसे? महाराज कहते नहीं शुरू में, तुम कहीं पे मंदिर बनवाओगे, कहीं पे दान करोगे, कहीं पे कुआं खोदवाओगे, धर्म का काम करोगे, गौ पालन करोगे, तो मुझे साथ रख के मेरे परामर्श से करोगे, तब मैं बाम अंग स्वीकार करूंगी। तहान लड़का मन घलो कहते, तुम मेरे होते हुए किसी पराये पुरुष को स्वप्न भी नहीं सोचोगे, तब मैं तुझे पत्नी रूप में स्वीकार करूंगा। त आजकल के मन ला केवल एक ठन याद रथे, मेरे मैके से न्योता आए तो भेजने के लिए मना नहीं करोगे, मैं मैके में रहूं तो अचानक से नहीं बुलाओगे, जितना भी कमा के लाओगे मेरे ही हाथों में पकड़ाओगे, अपने दाई के हाथों में नहीं दोगे, तब मैं बाम अंग स्वीकार करूंगी। त लड़का मन घलो कथे, तुम शादी के बाद मुझे जिंदा छोड़ दोगे, किसी पराये पुरुष के हाथों नहीं मरवाओगे, घुमाने ले जाने के बहाने गोली नहीं टिपवाओगे, काट के ड्रम में नहीं भरोगे, तब मैं तेरा पति रूप स्वीकार करूंगा। ऐसे कहिथे, है नी? चलो। सुंदर सात वचन के बंधना में बंधाए बर जावत हे रागी। हाँ। राजा भरथरी रानी श्याम देवी रहे तेन धीरे धीरे पग धरत सुंदर भांवर किंजरत हे रागी। किंजरत हे। हाँ। मधुर मधुर पग धरो हो दुल्हा बाबू। तुहर दुलहिन के अंग झन डोले हो। मधुर मधुर पग धरो हो दुल्हा बाबू। तुहर दुलहिन के अंग झन डोले हो। सुरहिन गैया के गोबर मंगाई लेतेंव। एकोटे धरी अंगना लिपातेंव हो। सुरहिन गैया के गोबर मंगाई लेतेंव। एकोटे धरी अंगना लिपातेंव हो। एकोटे धरी अंगना लिपातेंव हो। एकोटे धरी अंगना लिपातेंव। अब बेरा होवत हे बिदाई के रागी। बड़ कष्ट के घड़ी होथे भजरही। हाँ। एक बेटी ला विदा करना, जब बेटी के जनम होथे ना, हाँ। क्षण भर ओला गोदी म खेलाबे, हाँ। पलना म झुलाबे, अउ तुरते सुरता आथे, "वाह रे मोर मयारू बेटी, का 20 साल ले 25 साल तोला अपन गोदी म खेलाहूं, अपन कलेजा ले लगा के राखहूं, तोला झुलना म झुलाहूं, तोर आंसू म खुद रो डारहूं, तोर रद्दा के कांटा ला हटा के मैं फूल बिछाहूं।" कोन जन मोर दुलौरिन बेटी, तैं जे घर म जाबे, वो घर म का सुख पाबे, का दुख पाबे, तोर बर जे सपना देखे हंव, वो पूरा हो पाही कि धुन अधूरा हो जाही। एकरे सेती कथे भजनही, वो बाप बड़ा हिम्मत वाला ए, जेन अपन करेजा म पथरा ला लदक के बेटी के विदा कर देथे, कोनो दूसरा के घर बर भेज देथे। तेकरे बर तो कथे कि पराई अमानत होकर भी वो पराई नहीं होती, पराई अमानत होकर भी वो पराई नहीं होती। शायद इसीलिए इस जहां में किसी भी बाप से हंसकर बेटी की विदाई नहीं होती, किसी भी बाप से हंसकर बेटी की विदाई नहीं होती। बर तरी खड़े हे बरतिया, बर तरी खड़े हे बरतिया, लीमतरी खड़े हे कहार। बर तरी खड़े हे बरतिया, बर तरी खड़े हे। सुंदर विदाई करत हे रागी। अउ एती राजा भरथरी रहे तेन सुंदर डोला सजावत हे रागी। अच्छा। हाँ, पालकी में बइठे हे राजा हा, ये दे राजा हा वो, डोला सजावत हे रानी के। पालकी में बइठे हे राजा हा, ये दे राजा हा वो, डोला सजावत हे रानी के। ये दे राजा हा वो, ये दे रानी के नाम, ये दे राजा हा वो, ये दे रानी के नाम, ये डोला सजावत बइठे हे, ये दे बइठे हे भाई, ये दे जी। ये दे डोला सजावत बइठे हे, ये दे बइठे हे भाई, ये दे जी। सुंदर सिंहल दीप ले रानी श्याम देवी के विदा करथे। हाँ। अउ गढ़ उज्जैन में लानत हे रागी। लानत हे। अउ गढ़ उज्जैन में जइसे लाथे, हाँ। महतारी बहिनी मन सुंदर डोला परघौनी करत हे रागी। मार चद्दर ला ओढ़ा के लई छितत हे का? हाँ, डोला परघौनी जइसे करथे। अच्छा। रानी श्याम देवी ला रंग महल में लानत हे रागी। लानत हे। रंग महल में पहुंचत हे, ये दे पहुंचे दीदी रानी श्याम देवी हा। रंग महल में पहुंचत हे, ये दे पहुंचे दीदी रानी श्याम देवी हा। रूपवती हे वो, गुणवती हे ना, श्याम देवी दीदी, गुणवती हे ना। शोभा बर नइ तो आवत हे, नइ तो आवत हे भाई ये दीदी। शोभा बर नइ तो आवत हे, नइ तो आवत हे भाई ये दीदी। हाँ? रानी श्याम देवी ला रंग महल में लाथे। अच्छा। अउ रंग महल में सोने सोन के पलंग में बइठारथे रागी। सोने सोन के पलंग में बा? हाँ, सोन के पलंग में रानी श्याम देवी रहे तेन सुंदर घूंघट डाले। अच्छा। बइठे हे रागी। कइसे टाइप से घूंघट डाले हे? हाँ, सुंदर अइसे घूंघट डाले हे रागी। सीख ले रह नोनी, तोरे बर बिहाव होही त बड़े माने के कुरा ससुर नित ममा ससुर आ जाही, हाँ। फेर हमन ला बदनाम करही, एकर भाई भौजी मन कहीं नइ सिखाए। हाँ, रानी श्याम देवी रहे तेन शयन कक्ष के, अच्छा। सोने सोन के पलंग में सुंदर घूंघट डाल के बइठे हे रागी। हाँ। अउ राजा भरथरी के अगोरा करत हे। अगोरा करत हे। हाँ, अउ राजा भरथरी रहे तेन धीरे धीरे पग धरत, हाँ। सुंदर शयन कक्ष में आवत हे रागी। आवत हे। अउ जइसे शयन कक्ष में आथे, अच्छा। रानी श्याम देवी रहे तेन जइसे राजा भरथरी ला देखथे, हाँ। मने मन में विचार करत, अच्छा। दुर्गा मैया ला सुरता करत, शीतला मैया ला सुरता करत हे रागी। हाँ। हाँ। जय जगदम्बे ला प्रणाम, अम्बे माई ला प्रणाम। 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 शीतला दाई ला प्रणाम, महामाई ला प्रणाम। शीतला दाई ला प्रणाम, महामाई ला प्रणाम। डोंगर वाली ला प्रणाम, खप्पर वाली ला प्रणाम। डोंगर वाली ला प्रणाम, खप्पर वाली ला प्रणाम। जय जगदम्बे ला प्रणाम, अम्बे माई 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 ला प्रणाम। ये तिरागे। हाँ? राजा भरथरी रहे तेन धीरे धीरे पग धरत, अच्छा। सोन के पलंग तीर आवत हे रागी। आवत हे। हाँ, एके पाँवे राजा रखत हे, राजा रखत हे, एके पाँवे राजा रखत हे। एके पाँवे राजा रखत हे, राजा रखत हे, एके पाँवे राजा रखत हे। दूजे पाँवे दीदी, राजा रखत हे, दूजे पाँवे सुंदर एक पाँव ला जइसे पलंग में रखथे। अच्छा। सोन के पलंग रहे तेन कुछु नइ होय लागी। कहाँ ले होही वो, वो तो 24 कैरेट गोल्ड प्लेटेड हे का? लेकिन जइसे दूसरा पाँव ला राजा भरथरी सोन के पलंग में रखथे। हाँ। अउ सोन के पलंग रहे तेन भरभरा के टूट गे। हाँ, अउ जइसे सोन के पलंग टूटथे, हाँ। रानी श्याम देवी पलंग ले उठथे, अच्छा। कोंटा म जाथे, हाँ। अउ दू ताली मार के, हाँ। खलखला के हाँस दिस रागी। हाँस दिस। हाँ, अउ रानी ला हाँसत देखथे राजा भरथरी। अच्छा। विधाता ला सुरता करत हे रागी। हाँ। हाँ, का भाग लिखे विधाता हा, ये विधाता हा वो, कइसे ये पलंग टूटत हे। का भाग लिखे विधाता हा, ये विधाता हा वो, कइसे ये पलंग टूटत हे। राजा पूछत हे ना, ये दे रानी ला वो, पलंग टूटे हे ना, ये दे भेदे बता, जब तक जानो नहीं, तब तक मानो नहीं। ये दे राजा ह रानी ला पूछत हे, ये दे पूछत हे भाई, ये दे जी। ये दे राजा ह रानी ला पूछत हे, ये दे पूछत हे भाई, ये दे जी। ए तेरागे। हाँ? राजा भरथरी रहे ते रानी श्याम देवी ला पूछत हे। अच्छा। कि मैं एक छोटे से बालक, नानकुन लइका। अउ ये सोन के पलंग, हाँ? अउ ये सोन के पलंग मोर दूसरा पाँव रखे ले कइसे टूट गे? कइसे टूट गे? पक्का तैं एकर भेद ला जानत हस रानी। हाँ? तेकरे सेती तैं हाँसत हस कथे। अच्छा। हाँ, रानी श्याम देवी रहे तेन कहिथे, हाँ? मैं ये भेद ला नइ जानव स्वामी। अच्छा। ये भेद ला बताही, हाँ? मोर बहिनी पिंगला, अच्छा। जेन दिल्ली दरबार मान सिंह के बिहाता ए कथे रागी। हाँ। हाँ, राजा भरथरी रहे तेन वो दिन के अगोरा करत हे रागी। अच्छा। अउ जइसे तइसे वो दिन पास आगे रागी। हाँ। अउ राजा निकले पूरा 56 गढ़ नगर ल धर के। अच्छा। आल्हा उदल ल धर के। हाँ। पहुँचे कहाँ? कहाँ? दिल्ली दरबार में रागी। अच्छा। अउ दिल्ली दरबार में जइसे जाथे, हाँ। रानी पिंगला रहे तेन आखिरी सांस ल गिनत हे रागी। ओला का होगे बाबू? ओला सांप ह चाब दे हे रागी। अच्छा। हाँ। रानी पिंगला ला करिया डोमी चाबे, अच्छा। आखिरी सांस ला लेवत हे। हाँ। राजा भरथरी रहे तेन जाके पिंगला ला पूछथे, अच्छा। कि पहली रात के दिन रिहिस, हाँ। अउ वो सोन के पलंग रिहिस। अच्छा। हाँ, अउ वो सोन के पलंग मोर पहली रात के दिन टूट गे। टूट गे। हाँ, श्याम देवी रानी किहिस, हाँ। कि तोर तीर जाहूँ, हाँ। अउ तिहीच ये भेद ला बताबे किहिस हे कथे। अच्छा। पिंगला रहे तेन आखिरी सांस ला गिनत बताथे, हाँ। कि ये भेद ला तो महिच बताहूँ, अच्छा। लेकिन ये जनम में नइ बताहूँ। हाँ। तोला ये पलंग टूटे के भेद ला बताहूँ सात जनम। अच्छा। सातवाँ जनम बोड़न सिंह के दरबार, हाँ। फुलवा रूप में मोर जनम होही। अच्छा। अउ उही फुलवा तीर जाबे, हाँ। अउ तैं ये भेद ला पूछ के आबे कथे रागी। का के रूप में होही? फुलवा रूप में रागी। फुलवा के डोरिया ओ पखिया के पलना, झूले महमाई मोरे अंगना, मोर दाई वो, झूले महमाई मोरे अंगना। ए दे रागी। हाँ। राजा भरथरी रहे तेन वो दिन के फेर अगोरा करत हे रागी। अच्छा। चारों कोती घूमत, सातों योनि घूमत, घूमत हे। आखिरी में पहुंच गे बोड़न सिंह के दरबार में रागी। अच्छा। बोड़न सिंह के दरबार में जाथे। हाँ। फुलवा रहे तेन मिल गे। मिल गे। फुलवा तीर जाके कहिथे, अच्छा। कि पहली रात के दिन रहिस। हाँ। अउ पहली रात के वो सोन के पलंग काबर टूटिस फुलवा? कइसे टूटिस? तैं मोला सिर्फ वो भेद ला बता दे कथे रागी। उही भेद ला बता दे। हाँ, फुलवा रहे तेन पलंग टूटे के रहस्य भेद ला बतावत हे रागी। हाँ। कहिथे, अच्छा। कि जेन तोर ये जनम में जेन तोर पत्नी हे ना, हाँ। हाँ, वो पहली जनम में तोर महतारी रिहिस हे कथे रागी। ये जनम में जे तोर बाई हे ते तोर ओ जनम में दाई रिहिस हे का? हाँ, अउ महतारी अउ बेटा के एक के पलंग में कभू मिलन नइ हो सके राजा। नइ हो सके। तेकरे सेती पहला रात के दिन, हाँ। वो सोन के पलंग ह टूट गे कथे रागी। अच्छा। हाँ, राजा भरथरी रहे तेन मन में विचार करथे हाँ। कि पहिली जनम के मोर महतारी, हाँ। वो आज भी मोर महतारी हे। अच्छा। हाँ, अउ राजा भरथरी के मन में माया मोह ला छोड़े के विचार आगे रागे। ई कले विचार आवत हे माया के बंधन ले छूटे के का? हाँ, राजा भरथरी रहे तेन माया मोह ला छोड़े हाँ। अउ निकले जंगल में हे रागे। अच्छा। अउ जंगल में जावत हे, हाँ। अपन पांचों हथियार ल धरे, अच्छा। अपन लिल्ली घोड़ी ल धरे, हाँ। अउ जावत हे जंगल में। अच्छा। अउ जंगल में काला देखत हे रागी? काला देखत हे? छै आगर छै कोरी मिरगिन, छै आगर छै कोरी मिरगिन, मोरे मिरगिन वो दीदी आगू चले काला मेर गा, मोरे मिरगिन वो दीदी आगू चले काला मेर गा। छै आगर छै कोरी मिरगिन, छै आगर छै कोरी मिरगिन, मोरे मिरगिन वो दीदी आगू चले काला मेर गा, मोरे मिरगिन वो दीदी आगू चले काला मेर गा। जेला देखे राजा भरथरी, जेला देखे राजा भरथरी, राजा भरथरी वो दीदी हेरत तीर चलाए, राजा भरथरी वो दीदी हेरत तीर चलाए। जेला देखे राजा भरथरी, जेला देखे राजा भरथरी, राजा भरथरी वो दीदी हेरत तीर चलाए, राजा भरथरी वो दीदी हेरत तीर चलाए, राजा भरथरी वो दीदी हेरत तीर चलाए, राजा भरथरी वो दीदी हेरत तीर चलाए। छै आगर छै कोरी मिरगिन रागी। कतक ला कथे वो? हाँ, छै आगर मतलब छै सुंदर सुंदर मिरगिन। चुक चुक ले गोरी नारी का। हाँ, अब एक कोरी में कतिक होथे? कतना होथे वो एक कोरी में? कतिक होथे दाई? हाँ, त छै में मिला दे छै आगर मिरगिन, हाँ। छै आगर अउ छै कोरी, हाँ। त छै कोरी में 120, अच्छा। अउ छै आगर सुंदर मिरगिन ला मिला के 126 रागी। तोर गणित भारी तगड़ा हे भजनही। हाँ, इही कन्या शाला में गणित लेके पढ़े रहेंव रागी। अउ अर्जुंदा कॉलेज में का चलत? बीए चलत रागी। रात दिन कलाकारी में घूमबे त कला ल पढ़बे का? हाँ। छै आगर छै कोरी मिरगिन रहे, अच्छा। 126 मिरगिन रहे, तेन चरत चरत जावत हे रागी। जावत हे। हाँ, ओकर आगू आगू जावत वो करिया मिरगा रागी। अच्छा। हाँ, अउ जइसे करिया मिरगा ला देखथे, हाँ। राजा भरथरी रहे तेन पहला तीर निकालथे। अच्छा। अउ पहला तीर ला जइसे छोड़थे, हाँ। वो तीर के निशाना चूक गे रागी। फरक खा गे का? हाँ, अउ जइसे दूसरा तीर ला राजा भरथरी निकाले, हाँ। अउ मिरगा ला जइसे मारे, अच्छा। वो जाके मिरगा के गोड़ ला लाग गे रागी। अब तक तो मैं शांत था, हाँ। अब चढ़ गया जुनून, हाँ। बचकर कहाँ जाएगा रे करिया मिर्गा, हाँ। तेरा करूँ खून का खून। हाँ, जइसे तीसरा तीर ला राजा भरथरी निकाले, हाँ। अउ जइसे मिरगा ऊपर ताने, अच्छा। तीर जाके मिरगा के छाती ला छर्री के बर्री कर दिस का? हाँ, अउ जइसे मिरगा के छाती ला तीर लगथे रागी, हाँ। मिरगा रहे तेन तड़प तड़प के उही जगह अपन प्राण ला त्याग दिस। हाँ, जइसे मिरगा प्राण ला त्यागथे, हाँ। ओकर 126 मिरगिन रहे, हाँ। तेमा रोवत हे, विलाप करत हे, शोक मनावत हे रागी। अच्छा। राजा भरथरी ला कहिथे, हाँ। आज 126 मिरगिन मन के स्वामी, अच्छा। 126 मिरगिन के पति ये करिया मिरगा, हाँ। अउ ते करिया मिरगा ला मार देस राजा। मार देस। एला ते जिया दे राजा, नहीं ते तोर बर ठीक नहीं होही, कथे रागी। एला जिया दे वरना किहिस का? हाँ, मिरगिन मन रहे तेन राजा भरथरी ला कहिथे। हाँ। गोरखपुर में लेगत हे रागी। हाँ। अउ गोरखपुर में जइसे लेगथे, अच्छा। करिया मिरगा ला गुरु गोरखनाथ तीर ले जाके मड़ा दिस रागी। मड़ा दिस। हाँ, गुरु गोरखनाथ रहे तेन जइसे करिया मिरगा ला देखथे, हाँ। भड़क गे रागी। गुस्सा गे। हाँ, कहे कोन मारे ये करिया मिरगा ला? कोन रे, कोन मारिस का? हाँ, पूरा जंगल के राजा ये करिया मिरगा। हमर मन के मालिक हे। हाँ, अउ एला कोन मारिस? कोन मारिस? लाव मोर तीर में लाव, कथे रागी। आज जरा हम भी दीदार करें किहिस का? हाँ, मिलकिन मन जाके राजा भरथरी ला लाथे। हाँ। गुरुदेव के सामने में खड़े करथे। खड़े करिस। ए पार खड़े गुरु गोरखनाथ। हाँ। ए पार रहे राजा भरथरी। अच्छा। जइसे गुरु गोरखनाथ रहे ते राजा भरथरी ला देखथे। देखथे। ओकर रूप में मोहा गे रागी। पुरुष ऊपर पुरुष भज गई। हाँ, तोरे रूपे मया मा फसाई डारे, तोरे रूपे मया मा फसाई डारे। तोरे रूपे मया मा फसाई डारे, तोरे रूपे मया मा फसाई डारे। हीरा कस तोर तन ला गुरोई डारे। हीरा कस तोर तन ला गुरोई डारे। तोरे रूपे मया मा फसाई डारे, तोरे रूपे मया मा फसाई डारे। तोरे रूपे मया मा फसाई डारे, तोरे रूपे मया मा फसाई डारे। गुरु गोरखनाथ रहे तेन अंतर ध्यान ले भंग होथे रागी। हाँ। वापस धरती में आथे। पृथ्वी में आगे। हाँ, करिया मिर्गा ला देखे, राजा भरथरी ला देखे। अच्छा। राजा भरथरी ला कहे हाँ। कि काबर मारेस तैं ये करिया मिर्गा ला? काबर मारे जी, तोर का बिगाड़े रहिस का? हाँ, एती मिर्गिन मन रोवत हे रागी। हाँ। मिर्गिन मन के रोवई ला देख के गुरु गोरखनाथ रहे तेन अच्छा। सुंदर कमंडल के जल ला निकालथे। हाँ। अउ कमंडल के जल ला जइसे मिर्गा ऊपर छिड़कथे रागी। छिड़कथे। हाँ, करिया मिर्गा रहे तेन उठ के ये पल्ला भागिस। ओ, भागिस। हाँ, ओकर पाछू पाछू भागत हे 126 मिर्गिन मन रागी। हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए। छूटा अपना देश, हम परदेसी हो गए। हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए। छूटा अपना देश, हम परदेसी हो गए। ए ती रागी। हाँ? मिर्गा अउ मिर्गिन मन भगा गे रागी। अच्छा। अब बाँचे हे हमर हाँ? राजा भरथरी। अच्छा। अउ गुरु गोरखनाथ रागी। हाँ जी। हाँ, राजा भरथरी रहे तेन जम्मो नजारा ला देखत हे रागी। देखत हे। मन में विचार करथे। हाँ। जेन मरे मुर्दा ला जिया सकथे। जेन लाश में परान फूंक सकथे। अगर ओकर मैं शिष्य बन जाहूँ, हाँ। त मोर तो नैया पार हे कथे रागी। ओ मोरो बेड़ा पार लगा सकथे। हाँ, गुरु गोरखनाथ ल कहिथे हाँ? कि मैं आपके शिष्य बनना चाहत हूँ गुरुदेव। अच्छा। हाँ, हमर बैनर में लिखा हे दीदी हो, हाँ? राजा भरथरी के राजा ले बैरागी होए के गाथा। हाँ जी। राजा तो पहली रहिस, अच्छा। माया मोह ला छोड़ के निकल गे जंगल। हाँ। जंगल में आके जइसे गुरु गोरखनाथ ल मिले, अच्छा। वैराग्य ल धीरे धीरे धारण करत हे रागी। हाँ। हाँ, गुरु गोरखनाथ ल कहिथे अच्छा। कि मोला अपन शिष्य बना ले गुरुदेव। बना ले महाराज। हाँ, गुरु गोरखनाथ रहे तेन हाँस के कहिथे, हाँ। अच्छा बेटा, अच्छा। तैं मोर शिष्य बनना चाहत हस? हाँ। दो शर्त रखहूँ बेटा। अच्छा। अउ दोनों शर्त ला यदि तैं पास करबे, हाँ। तभे मैं तोला अपन शिष्य बनाहूँ कथे रागी। अच्छा। हाँ, पहला शर्त ला बताथे हाँ। कि पहला शर्त में बेटा, अच्छा। तैं अपन पूरा राज दरबार के वेशभूषा उतारबे हाँ। अउ ये अग्नि कुंड में आहुति देबे कथे रागी। पूरा अपन राजपाट के वेशभूषा के परित्याग कर देबे का? हाँ, राजा भरथरी रहे तेन सुंदर पूरा राज दरबार के वेशभूषा उतारत हे रागी। हाँ। अब अग्नि कुंड में आहुति देवत हे। अच्छा। अउ जइसे आहुति देवत हे, हाँ। काला पहिनत हे रागी। काला पहिरत हे। बागी गे बागी चोपी हरिना के हो जाए, कुकुर लुंगी मिर्गा हा। बागी गे बागी चोपी हरिना के हो जाए, कुकुर लुंगी मिर्गा हा। मोरे सांप के नाम राम राम। दे दे चुन्नी वो। राम राम। मोरे बिच्छू के नाम राम राम। दे दे धुर्जी वो। राम राम। शोभा बर नी तो आवत हे, नी तो आवत हे भाई दे दे। शोभा बर नी तो आवत हे, बघवा के छाला, अच्छा। मिर्गा के छाला ला लपेट डरिस रागे। लपेट डारिस। गला में चुन्नी बना के सुंदर सांप ला पहिने हे रागे। लपेटाथे। हाँ, कान में धुरकी बना के सुंदर बिच्छी ला पहिन डरिस रागे। पहिन डारिस। पूरा योगी रूप में आगे रागे। सन्यासी के वेशभूषा धारण कर लिस। हाँ, अउ जइसे एती राजा भरथरी योगी रूप ला धारण करे, हाँ। ओती रहे पूरा गढ़ उज्जैन में पूरा ढिंढोरा पीट गे रागे। बाजा बाज गे का? कि राजा भरथरी ये दुनिया में नइ हे। हाँ। अउ जइसे सुनथे रानी श्याम देवी, अच्छा। कि मोर पति ये दुनिया में नइ हे। हाँ। रानी श्याम देवी रहे तेन रोवत हे, विलाप करत हे। शोक मनाथे का? जइसे मिर्गिन मन अपन मिर्गा बर विलाप करे रहिस हे रागे। हाँ। वइसने आज बेरा आ गे हे रानी श्याम देवी के। रानी श्याम देवी रहे तेन अपन हाथ के चूड़ी ला फोड़त हे। अच्छा। मांग के सिंदूर ला मेटावत हे। हाँ। अउ रोवत हे, विलाप करत हे रागी। अच्छा। हाँ। हाँ जी। मोर कुरिया सुन्ना रे, बियारा सुन्ना रे, मोर कुरिया सुन्ना रे, बियारा सुन्ना रे, मितवा तोरे बिना, राजा तोरे बिना। मोर कुरिया सुन्ना रे, बियारा सुन्ना रे, मितवा तोरे बिना, राजा तोरे बिना। मोर कुरिया सुन्ना रे, बियारा सुन्ना रे, मितवा तोरे बिना, राजा तोरे बिना। मोर कुरिया सुन्ना रे, बियारा सुन्ना रे, मितवा तोरे बिना, राजा तोरे बिना। डबरी डबरा भाट घटोला, पार के हरियर रुखवा। डबरी डबरा भाट घटोला, पार के हरियर रुखवा। चिरई चिरगुन सब रोवत हे, मोर बाढ़े ये दुख मा। चिरई चिरगुन सब रोवत हे, मोर बाढ़े ये दुख मा। मन लागे ना प्रियतम, मन लागे ना प्रियतम, मितवा तोरे बिना, राजा तोरे बिना। मोर कुरिया सुन्ना रे, बियारा सुन्ना रे, मितवा तोरे बिना, राजा तोरे बिना, मितवा तोरे बिना, राजा तोरे बिना। मोरे रानी दीदी, राम रामा। महलो मा रोवे। राम रामा। मोरे रानी दीदी, राम रामा। महलो मा रोवे। राम रामा। मोरे राजा रोवे दरबारी मा, दरबारी मा भाई जी। मोरे राजा रोवे दरबारी मा, दरबारी मा भाई जी। एती रागी। हाँ? एती जम्मो चीज ले अनजान। अच्छा। गुरु गोरखनाथ रहे तेन दूसरा शर्त ल बतावत हे रागी। बतावत हे। दूसरा शर्त में गुरु गोरखनाथ रहे तेन राजा भरथरी ल कहिथे हाँ? कि दूसरा शर्त में बेटा, अच्छा। कि अपन गढ़ उज्जैन में जाबे, हाँ। राज दरबार में जाबे, अच्छा। अउ राज दरबार में जाके हाँ। अपन पत्नी ला माँ बोल के पहला भिक्षा ला मांग के लाबे कथे। अच्छा। हाँ। राजा भरथरी रहे तेन सुने हाँ। कि अपन माँ ला पहला, अपन पत्नी ला, हाँ। जेन पहिली जनम के मोर महतारी आय, अच्छा। ओला मैं पहिली भिक्षा मांग के लाहूँ। मांग के लाहूँ। राजा भरथरी रहे तेन मंद मंद मुस्कुरावत हे रागी। हाँ। काबर वो तो जानत हे अच्छा। कि पहिली जनम में वो तो मोर महतारी रहिस हे। महतारी रहिस। अउ ओला पहिली भिक्षा मांग के लाना हाँ। कठिन काम नइ हे, कहत हे रागी। वो तो मोर बाएं हाथ के खेल हे किहिस का? हाँ, गुरु गोरखनाथ रहे तेन एक बार फेर समझाथे। हाँ। राज दरबार में जाबे, अच्छा। अउ पहिली भिक्षा हाँ। अपन पत्नी ला माँ बोल के मांग के लाबे, कथे रागी। माँ बोल के लाबे का? हाँ, अब राजा भरथरी बन गे योगी रागी। हाँ। अउ योगी रूप ला धारण करे जाथे गढ़ उज्जैन में। अच्छा। अउ गढ़ उज्जैन में जावत हे, हाँ। अली गली घूमत हे, घूमत हे। लेकिन एक मनखे ओला नइ चिन्हत हे रागी। कोनो नइ चिन्हत हे का? हाँ। हाँ। अली गली योगी घूमत हे, योगी घूमत हे, कोनो नइ पहचानत हे। अली गली योगी घूमत हे, योगी घूमत हे, कोनो नइ पहचानत हे। हाथ मा धरे कमंडल, राम राम। ये चिकारा हे वो। राम राम। हाथ मा धरे कमंडल, राम राम। ये चिकारा हे या। राम राम। झंगरी ला धरे हावे ये, ये दे हावे ये भाई ये दे जी। झोला झंगरी ला धरे हावे ये, ये दे हावे ये भाई ये दे जी। ए रागी। हाँ। राजा भरथरी रहे तेन योगी रूप। अच्छा। अउ योगी रूप में निकले गढ़ उज्जैन में। हाँ। अउ गढ़ उज्जैन में जाथे। अच्छा। एक मनखे ओला नइ चिन्हत हे रागी। कोनो नइ चिन्हत हे। हाँ, लेकिन इंद्र के पठोए वो लिल्ली घोड़ी। हाँ। ओला पहचान डरिस रागी। मनखे चिन्हे झन चिन्हे भज नहीं। हाँ। कोनो जानवर पोसे रहिबे ते अपन मालिक ला जरूर चिन्ह डारथे का? हाँ, हाँ। लिल्ली घोड़ी रहे तेन जइसे योगी ला देखथे, राजा भरथरी ला देखथे। अच्छा। हाँ, मार चिंघाड़थे। हाँ। हाँ, अउ खड़े होवथे अउ अच्छा। रोवथे रागी। रोवथे। हाँ, लिल्ली घोड़ी रहे तेन रोवथे, मानो ओकर आँखी के एक एक आंसू हाँ। राजा भरथरी ला पूछथे। पूछथे। हाँ, तैं ये कइसन वेशभूषा बनाए हस राजा? कइसन रूप धर लेस महाराज? हाँ, तैं काबर योगी बन गेस कहिके पूछथे रागी। काबर सन्यासी हो गेस? हाँ, मानो राजा भरथरी रहे तेन जवाब देवत हे हाँ। कि अब मैं तोर सवारी नइ करों लिल्ली। नइ करों। हाँ, अब तो मैं योगी बन गे हूँ, बैरागी बन गे हूँ, कहाथे गा। सन्यासी हो गे हों का? हाँ, लिल्ली घोड़ी जइसे सुनथे हाँ। अउ राजा भरथरी ला देखत, अच्छा। योगी रूप में देखे, हाँ। लिल्ली घोड़ी रहे तेन तड़प तड़प के अपन प्राण ला त्याग दिस का? हाँ, एती लिल्ली घोड़ी अपन प्राण ला त्यागे। हाँ। योगी बने भरथरी ला कोनो फरक नइ पड़त हे रागी। ओला कोई फरक नइ पड़त हे हो। रामचरण में प्रीत तो यम दिलाती मीत है, और भगवान कृपा जिन पर करे गूंजे सदा उनके ही गीत है का? हाँ, भरथरी रहे योगी रूप में आगे बढ़त हे। हाँ। आगे बढ़त हे, राज दरबार में जइसे जाथे। अच्छा। राज दरबार के राज दुआरी में जाथे। हाँ। अउ हाथ ला आगू बढ़ाथे। अच्छा। अउ भिक्षा मांगत हे रागी। भिक्षां देहि, भिक्षां देहि। हाँ। कहे एक योगी, एक साधु, एक भिक्षु तोर दुआरी में आए हे माँ, हाँ। मोला भिक्षा दे दे माँ, मोला भिक्षा दे दे, कहाथे रागी। भिक्षा दे माँ, भिक्षा दे। एक योगी तोर दुआर में आहे माँ, भिक्षुक ला भिक्षा दे का। हाँ, रानी श्याम देवी रहे तेन सुनत हे। हाँ। दासी जाके रानी श्याम देवी ला बताथे अच्छा। कि कोनो भिक्षुक आहे रानी। हाँ। वो भिक्षुक आहे दुआरी में खड़े हे, तैं जाके ओला भिक्षा दे दे कथे रागी। भिक्षा दे दे। हाँ, रानी श्याम देवी रहे तेन सूपा में चौर दार ल धरे। हाँ। धीरे धीरे पग धरत सुंदर नीचे में आवत हे। अच्छा। अउ जइसे रानी श्याम देवी ला राजा भरथरी आवत देखथे, हाँ। हाथ ला फेर आघू बढ़ाए। अच्छा। अउ फेर चिल्लावत हे रागी। भिक्षा दे माँ, भिक्षा दे। एक भिक्षुक तोर दुआर में आहे माँ, भिक्षुक ला भिक्षा दे दे माँ, भिक्षा दे। हाँ, जइसे देखत रानी श्याम देवी ला, हाँ। राजा भरथरी रहे तेन एक बार फेर चिल्लाथे रागी। भिक्षां देहि, भिक्षां देहि। जइसे राजा भरथरी हाथ ला आगू करथे, हाँ। हाथ ला जइसे आगू करे, अच्छा। अउ हाथ के चूड़ा ला रानी श्याम देवी देख डरिस रागी। देख डरिस। अउ जइसे रानी श्याम देवी ओकर हाथ के चूड़ा ला देखथे, हाँ। पहचान डरथे अच्छा। कि ये जो आज दुआरी में आहे ना, हाँ। ना तो ये भिक्षुक हे, अच्छा। ना तो योगी, हाँ। ना तो बैरागी, हाँ। ये तो मोर स्वामी राजा भरथरी हरे। राजा भरथरी हे। हाँ, रानी श्याम देवी रोवत हे, गावत हे। हाँ। कहिथे कि आज 12 महीना होगे। अच्छा। 12 महीना होगे। हाँ। पूरा छप्पनगढ़ नगर वाले मन जानत हे कि मोर स्वामी ये दुनिया में नइ हे। नइ हे। अउ आज ही योगी रूप में मोला भिक्षा मांगे बर आहे। हमरे राजमहल में आहे। तीर में जाथे रानी श्याम देवी। हाँ। अउ तीर में जाके योगी रूप धरे राजा भरथरी ल कहिथे। अच्छा। कि तैं ये का करत हस स्वामी? ये का अलहन करत हस महाराज? आज तैं अपन पूरा जिम्मेदारी ल छोड़ के, सब झन ले मुंह मोड़ के, अपन राजपाट ल छोड़ के, हम सबो ले रिश्ता नाता तोड़ के, आज तैं योगी होगे, बैरागी होगे, सन्यासी होगे। तैं अगर कहिते स्वामी, हाँ। त मैं पूरा छप्पनगढ़ नगर ला योगी के धाम बना देतेंव स्वामी। इहाँ के एक-एक मनखे सन्यासी बना देतेंव महाराज। दोनों झन रहितेन सुंदरगढ़ उज्जैन में, पूजा पाठ ल करतेन। हाँ। फेर आप मन अकेला निकल गे योगी बन के। योगी बन गे। अउ ऊपर से आप मन मोला अपन महतारी बोल के भिक्षा मांगे बर आहो। मोला माँ कहत हो, भिक्षा मांगत हो। रानी श्याम देवी बारंबार राजा भरथरी ल समझावत हे रागी। ओला मनावत हे, समझावत हे का? राजा भरथरी रहे तेन कहिथे हाँ। कि तैं मोला स्वामी झन बोल देवी। अच्छा। मैं तोर स्वामी नो हरों। हाँ। अरे मैं तो योगी हरों, बैरागी हरों, सन्यासी हरों। अच्छा। तैं सिर्फ एक बार मोला बेटा बोल के भिक्षा दे दे माँ। हाँ। सिर्फ एक बार बेटा बोल के भिक्षा दे दे, कथे रागी। योगी तोर दुआर में आहे माँ, सन्यासी तोर दुआर में आहे, भिक्षा दे दे माँ, भिक्षा दे। हाँ, एती रानी श्याम देवी जिद में अड़े हाँ। कि मैं भिक्षा देबेच नी करों। अच्छा। एती राजा भरथरी योगी रूप में हाँ। जिद में अड़े अच्छा। कि मैं भिक्षा ले बिना इहाँ ले जाबेच नी करों। जाबेच नी करों। आखिरी में रानी श्याम देवी रहे तेन हार मान जथे रागी। हार जथे का? हाँ, हार माने। हाँ। अउ रानी श्याम देवी रहे तेन सूपा में चउर दार ल धरे। अच्छा। अउ धीरे से ओकर झोला में डालत कहिथे, हाँ। ले बेटा भिक्षा, ले बेटा भिक्षा। ले बेटा भिक्षा ले, ले भिक्षा ले। हाँ, अउ जइसे भिक्षा ला लेथे, हाँ। राजा भरथरी रहे तेन योगी रूप धारण करे। अच्छा। गोरखपुर डहर जावत हे रागी। जावत हे। अउ गोरखपुर में जइसे जावत हे, हाँ। रानी श्याम देवी रहे तेन मन में सोचथे, अच्छा। कि पति के बिना काकरो गति नइ हे। हाँ। मैं ये राजपाट में, हाँ। ये सुख सुविधा में कइसे रहूं? पति बिना ये राजपाट मोर का काम के का? हाँ, रानी श्याम देवी रहे तेन ओकर पाछू पाछू हाँ। गोरखपुर डहर निकलत हे रागी। निकलत हे। हाँ, राजा भरथरी आगे आगे चले। हाँ। साधु बने, योगी बने। अच्छा। पीछे पीछे श्याम देवी चले अपन स्वामी ला मनाए। मनाए बर। हाँ, रानी चले योगी पथ हो रामा, राजा को मनाने। रानी चले योगी पथ हो रामा, राजा को मनाने। रानी चले योगी पथ हो रामा, राजा को मनाने। रानी चले योगी पथ हो रामा, राजा को मनाने। रानी चले योगी पथ हो रामा, राजा को मनाने। राजा को मनाने, अपने स्वामी को मनाने। ओ राजा को मनाने, अपने स्वामी को मनाने। हाँ, राजा को मनाने, अपने स्वामी को मनाने। ओ राजा को मनाने, अपने स्वामी को मनाने। रानी चले योगी पथ हो रामा, राजा को मनाने। रानी चले योगी पथ हो रामा, राजा को मनाने, स्वामी को मनाने, योगी को मनाने। बोल दे महाकालेश्वर भरथरी। चलो, ये तो रिहिस राजा भरथरी के राजा ले बैरागी होए के कथा प्रसंग। आवा, आयोजक परिवार ले एक निवेदन हे, जतका झन बइठे हो, आप सब बइठे रहू। आयोजक परिवार ले निवेदन, माता रानी के आरती के तैयारी करा। अब आरती चलत तैयारी के होवत ले मनमोहनी लोक गाथा भरथरी परिवार के पूर्ण परिचय आप सबो के बीच में मैं रखे के प्रयास करंव। कतको झन के मन में ये विचार घलो आवत होही कि कनेरी के संगीत अउ परसवानी के स्वर, अतका दुरिहा कनेरी गांव, इहां ले लगभग 60-65 किलोमीटर दुरिहा, अउ अतका दुरिहा के खिलेश्वरी परसवानी के रवैया, कइसे एमन परिचित होइस होही अउ कइसे कनेरी ले अतका बड़े टीम ह सजिस होही। मैं आप सबो के बीच म वो भाव ला, वो परिचय ला रख देना चाहंव। मनमोहनी लोक गाथा भरथरी परिवार के आज जे नींव खड़े हे, बहिनी खिलेश्वरी यदु के बहुत बड़े भागीदारी आय। परसवानी के स्वर अगर सजे हे, तो वो बहिनी खिलेश्वरी यदु के एक साथ आय। अतका बड़ के दुनिया म वो केवल अउ केवल कनेरी ला चयनित करिस। मैं बता देना चाहंव, बहिनी खिलेश्वरी यदु छत्तीसगढ़ अंचल के एक बेहतरीन मंच संचालिका आय, एक बेहतरीन लोक गायिका आय। अउ महूं छत्तीसगढ़ अंचल में एक प्रदेश स्तरीय संघ हे, जेन ला मंच संचालक समिति छत्तीसगढ़ कहिथे, जिहां ले बहिनी ले जइसन मनमोहनी नाम मिले हे, मोला तिलक राज सिन्हा राज दुलारे के नाम मिले हे। हम दोनों मंच संचालन के क्षेत्र ले जुड़े रहेन अउ एक दिन के जन्मदिन के बात आय, जब बहिनी मोला फोन करके कथे कि भैया मैं भरथरी सीखे हंव। जन्मदिन के कुछ दिन बाद 2 सितंबर के मोला याद आइस कि बहिनी तैं भरथरी सीखेस, लेकिन टीम कहाँ हे? बहिनी कथे, भैया मोर कर संगीत के कमी हे, मोला रागी के जरूरत हे। मैं कहेंव तैं कनेरी आ। अउ मैं आप सब ला बता देंव कि राखी के जब दिन आय ना, त ये भाई के आंखी म आंसू के वो कतरा आ जाय। राखी के दिन म जब कलाई ला सुन्ना देखंव ना, त महूं अपन बहिनी बर भगवान ले गोहरांव। आज वो दिन पूरा होगे। आज कोई नहीं कहि सके कि खिलेश्वरी यदु अउ तिलक राज सिन्हा एक अलग माँ के बेटी बेटा आय। आज हमर बीच में वो स्नेह, वो प्यार बन गे कि हम सगे भाई बहिनी बरोबर जुड़ गे हन। अउ आज ये मनमोहनी लोक गाथा भरथरी परिवार ह सजे हे। एक दिन वो बात ला जब मैं रखेंव, भाई नयन सिन्हा जी जेन हमर बेंजो म बइठे हे अउ भाई गौरी शंकर साहू जी के संग म, लगभग रात्रि 9:30 बजे से लेके हमन 1:30 बजत ले केवल अउ केवल खिलेश्वरी बहिनी बर ये मनमोहनी लोक गाथा भरथरी परिवार ला संयोजित करे के एक सपना देखेन। अब आवव, वो सपना आज साकार होइस। मैं आप सबके बीच म वो छोटकुन परिचय ला रखे के प्रयास करंव। ये मंच म जेकर सुमधुर आवाज के तान ले नंदावत लोक विधा, नंदावत लोकगीत भरथरी के आप सबो झन आनंद लेवत रहे हो। छत्तीसगढ़ अंचल के बेहतरीन मंच संचालिका, बेहतरीन लोक गायिका, भजनहीन बहिनी कुमारी खिलेश्वरी यदु जी बर एक बार जोरदार ताली हो जाए, करतल ध्वनि हो जाए। महतारी हो, आप सबले मैं ताली के मांग नहीं करे रहे हंव। ये आखिरी समय जब मैं ताली के आप सबले एक अपील करहूं, एक मांग करहूं। आज हमर सौभाग्य आय कि ये क्षेत्र के बेटी अपने माटी म, अपने महतारी के गोदी म रहि के आज मनमोहनी लोक गाथा भरथरी के माध्यम ले लोक गाथा भरथरी के गुणानुवाद करत हे। अब एक झन अइसन लइका जेकर बाबू पीला होए के बावजूद भी आप मन ओकर नोनी के आवाज में गीत के आनंद लेवत रहे हो, है नी? हमर मनमोहनी लोक गाथा भरथरी परिवार के बेहतरीन सहगायक कोरा, हमर मनमोहनी लोक गाथा भरथरी परिवार के सोहर स्पेशलिस्ट भाई मनोज पटेल दीवाना जी बर एक बार जोरदार ताली हो जाए, करतल ध्वनि हो जाए। मनमोहनी लोक गाथा भरथरी परिवार यदि आज ये मुकाम म खड़े हे, जेकर बहुत बड़े योगदान हे, मैं पहली घलो बताएंव। मैं कहेंव कि नयन भाई ये एक बहुत बड़े धुमाल के प्रोपाइटर आय, भले बेचारा खुद के बिहाव नहीं होहे, न बिहाव करे के उमर होहे, लेकिन वो जन जन के बिहाव करात हे दुनिया भर घूम घूम के, काबर कि वो धुमाल बजात हे। एनडी गणराज धुमाल के खुद प्रोपाइटर आय, मालिक आय, अभी कॉलेज के फर्स्ट ईयर म हे। भाई ला मैं कहेंव कि भाई, हमर एक झन नोनी हे जेन भरथरी गाथे, हमला भरथरी के टीम चलाना हे, कइसे करबो? केवल एक शब्द ओकर मोर हृदय ला छू गे। अउ आज हम ये मुकाम म खड़े हन, आज अपने महतारी के कोरा म बइठे हन। भाई नयन सिन्हा एके बात कहिथे कि भाई, सब टेंशन ला छोड़, सब होही। अउ केवल एक शब्द आज हमला ये मुकाम म पहुंचा दिस। हमर बेहतरीन बेंजो वादक, बेंजो आर्गन दोनों के मालिक भाई नयन सिन्हा बर एक बार जोरदार ताली हो जाए, करतल ध्वनि हो जाए। अब मनमोहनी लोक गाथा भरथरी परिवार के सबो झन के दुलरवा, सबो झन के मयारू, सब झन ला अपन एक संस्कार भाव ले सबके हृदय ला छू जाथे। हर झन के बात में, एक आवाज में हर बात ला माने बर तैयार हो जाथे। जेन ला बड़ा प्यार से मनमोहनी लोक गाथा भरथरी परिवार एक ठन नाम दे हे, जेन ला मुंशी कथे। हमर हृदय के बहुत ही करीब हमर आर्गन मास्टर भाई भावेश पटेल जी बर एक बार जोरदार ताली हो जाए, करतल ध्वनि हो जाए। महतारी हो, अइसे तो ये बैनर म लिखाय हे, कनेरी के संगीत अउ परसवानी के स्वर के संग मनमोहनी लोकगाथा भरथरी परिवार। लेकिन कनेरी के संगीत अउ परसवानी के स्वर अगर काकरो बिना अधूरा हे, त वो आय बागतरई के तबला के थाप। हमर मनमोहनी लोकगाथा भरथरी परिवार ले बागतरई ले आके अपन तबला के थाप ले सजइया हमर सह संगीत संयोजक, पूरा मनमोहनी लोकगाथा भरथरी परिवार के दुलरवा ममा आदरणीय लक्ष्मी नारायण मरकाम जी बर एक बार जोरदार ताली हो जाय, करतल ध्वनि हो जाय। एक झन अइसन लइका जेन बीएससी बीएड के पढ़ाई करत हे, जेन कनेरी के रहवइया आय, लेकिन वो दुरुग तीर अंडागांव में रहिथे। अउ हर रोज मनमोहनी लोकगाथा भरथरी परिवार के संगीत ला अपन ढोलक के थाप ले सजाय बर अंडा ले निकल के इहां तक आ जाथे। अइसन बेहतरीन ढोलक वादक भाई प्रेमचंद छबेन जी बर एक बार जोरदार ताली हो जाय, करतल ध्वनि हो जाय। मनमोहनी लोकगाथा भरथरी परिवार जब भी अपन परिचय के कड़ी ले जुड़थे, त एक भाव ले, एक आदर्श भाव ले जुड़ जथे, हमेशा करुण भाव हृदय ला छू जथे। मनमोहनी लोकगाथा भरथरी परिवार यदि आज ये मुकाम म हे, तो जेकर रात रात भर के सपना मोर संग म जुड़े हे, जेकर मोर एक आवाज म हर पग म जेन मोर बर खड़े हे, भाई गौरी शंकर साहू जी, जेन आधा रात के घलो उठे ना, त निसंकोच भाव से कि तिलक कहाँ हे, कहाँ नहीं हे, सब चीज ला सोच के, सब चीज ला भुला के, केवल रात के घलो फोन कर दे कि हम अपन भरथरी परिवार बर ये करबो, ये गीत ला सजाबो, ये ताल ला बजाबो, शुरुआत में ये म्यूजिक ला बजाबो, नोनी ला अइसन गीत में बलाबो, अइसन अइसन गीत ला सजाबो। मनमोहनी लोकगाथा भरथरी परिवार में गर्व महसूस होथे। एक बेहतरीन नाल वादक, बेहतरीन तबला वादक, बेहतरीन हारमोनियम वादक, बेहतरीन बेंजो, आर्गन, बांसुरी वादक, बेहतरीन नृत्यकार, बेहतरीन अभिनयकर्ता, मनमोहनी लोकगाथा भरथरी परिवार के संगीत संयोजक, पैड वादक भाई गौरी शंकर साहू जी बर एक बार जोरदार ताली हो जाय, करतल ध्वनि हो जाय। मनमोहनी लोकगाथा भरथरी परिवार में जेन मन एक बड़े भाई के मोला दर्जा दिस, मुखिया बरोबर ये टीम ला संयोजित करे के एक हिम्मत दिस, अउ आज इकरे मन के साथ अउ सहयोग हे, जिकर मन के बिना मैं अधूरा हूँ, जिकर साथ मोर एक आवाज में मैं आप सब ला बता देंव, एक मुखिया के जिम्मेदारी होथे कि सबले पहिली वो आय। ये मोर जीवन के धिक्कारता हे कि पूरा मनमोहनी लोकगाथा भरथरी परिवार तैयारी में खड़े रथे, सबले पाछू मैं आथंव। काबर, मैं रायपुर में रहिथंव, रायपुर ले कनेरी आवत टाइम लग जथे, भाई मन लगभग 1 से 1.5 घंटा मोर इंतजार करथे। अउ आज ये सब झन के साथ आय, जेकर सेती हम आज ये मुकाम में खड़े हन। ये परिवार के मुखिया, ये परिवार के रागी, जेन आप सब ला हंसाय अउ गुदगुदाय के प्रयास करथे, तिलक राज सिन्हा राज दुलारे। तो चलो आओ, इही मनमोहनी लोकगाथा भरथरी परिवार के परिचय ला आप सबके बीच बहिनी खिलेश्वरी यदु के सुमधुर आवाज के संग हम भरथरी के अंदाज में परोसे बर जावत हन। भाई बहिनी के मया हे, भाई बहिनी के मया अउ छोटे भाई के स्नेह जिहां के रीत हे। गौरी भैया के संयोजन मा सजे सुंदर संगीत हे अउ तबला के थाप मा बागतरई ले ममा के जिहां प्रीत हे, ममा के जिहां प्रीत हे, ममा के जिहां प्रीत हे। हेलो, हेलो, चेक, हेलो। बोल दे महाकालेश्वर भरथरी महाराज की जय हो। कनेरी के संगीत बाजथे, ये दे बाजथे जी, परसवानी के स्वर मा मोर भाई। कनेरी के संगीत बाजथे, ये दे बाजथे जी, परसवानी के स्वर मा मोर भाई। बागतरई के बोल, राम रामा। ये दे तबला हे ना, राम रामा। बागतरई के बोल, राम रामा। ये दे चलो, आज एक पैत वाले निवेदन, माता रानी के आरती हम सब मिलके करथन। ओकर बाद पंडा बाबा ले निवेदन हे, माता रानी के आरती के तैयारी होगे होही, तो हम सब मिलके माता रानी के आरती करथन, है ना? चलो, आप सब ले निवेदन, अपन अपन स्थान में खड़े हो जाओ और माता रानी के आरती में हम सब मिलके शरीक होवन कि होती आरती बजते शंख, पूजा में सब खोए हैं। मैया की जय हो। बोलिए हर हर महादेव की। चलिए, बहुत बहुत धन्यवाद पूरे ग्रामवासी, ग्राम अर्जुंदा, पूरे आयोजक परिवार को भी बहुत बहुत धन्यवाद। देर रात्रि आप सबका सहयोग, आप सबका साथ मिला। निश्चित तौर से हमने प्रयास किया छत्तीसगढ़ माँ की संस्कृति और उनके गीतों की वंदन करने का, आराधना और पूजा करने का। आपने हमें एक मंच दिया, आपने हमें एक अवसर दिया कि हम छत्तीसगढ़ माँ की वंदना कर सकें। छत्तीसगढ़